दे दे, दे दे बेटी, दे दे, दे दे वो। हेलो भावना, स्वागत हे लाइव म। झाऊ दी झाऊ, अउ बता भावना, सब बढ़िया बढ़िया? हेलो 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 रुद्रनाथ भाई, सब बने बने? हाँ, हमन सब बने हन, अउ बतावा तुमन? सबले पहली मैं आए हों। अच्छा भावना, तो सबसे पहले लाइव ला लाइक भी कर ले भावना। आहो लइका ला काबर मारथस ओ दीदी? मार खाए के काम करे त मार नहीं खाए त का, मोबाइल ला भी फेंक दिसे वा ओती बर। त मार नहीं खाए। आ ना, मैं बतात हूँ काय करहूँ तेला, आ ना। आन त दे मेरा। आ, उठा के ना पटकली देहूँ तोला मैं, हाँ। तैं आ दे मेरा। हेलो राम लखन भाई, स्वागत हे लाइव म। और सुनाओ, क्या का सुनाइन भैया, तोही मन सुनावा। लाइव वाला लाइक कर लेवा सबसे पहले। यही हे का वो दीदी माँ के? मैं कोन दिन लिपस्टिक लगाए रहिथंव भैया मैं? हाँ, कमेंट पढ़ा करो, अच्छे लगोगे। अच्छा, पूछत हंव वो, नाराज मत होबे। नहीं भाई, वो मोबाइल ला फेंक दिसे वो तरफ, और कुछ भी बोलबे ना तो एक कनिक म गुस्सा जथे। अब बोलथे, "का कर लेबे मोर?" ऐसे बोलथे। तो ओतके बड़े हे, अभी कुछ नहीं बोलहूँ तो चढ़ नहीं जाही ज्यादा। लाइव ला लाइक कर लेवा भाई सब्बो कोई। रो दिही ज्यादा कबे ता, और रोते छेवा ता। Hello VS movies. Hello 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 जी, स्वागत हे लाइव म। चुप करा ना वो दीदी। रेखा शीतल, हाँ जी, अउ बतावा, कहाँ से हा आप मन? बस एखरे कमी अउ होगे रहिसे, है ना? वो दे, वो साइड चल दिस। अउ ओला धीरे से पकड़बे, एकदम टीप ला, वो हर चींटी पाउडर ए। मत पकड़ हाथ में, हाँ, बस ओही ला उठा, ओमा डाल, हाथ में मत छूबे। हेलो गौरी, हेलो, हेलो। रुद्रनाथ भाई, मैं खाए हव, करील सब्जी खाए हव। हाँ, ओमा रिहिसे देखे हव। राधे राधे नीतू बहन, राधे राधे। अउ बता नीतू बहन, काय करत हस? सब बढ़िया बढ़िया? का बजाथे वो दीदी, गरजत हे का? गरजत नहीं है भाई, ऊपर में वो कुछ सामान रखा रहिस, तेला नीचे गिरा डालिस हे। कैसे हो शीतल जी? मैं शीतल नो हूँ, मैं रेखा हरऊँ। शीतल दीदी अभी गाँव गए हे, घर में नहीं है वो हा। राधे राधे गौरी बहन, राधे राधे। अउ बता गौरी बहन, सब बढ़िया बढ़िया? कहाँ से हो? मैं छत्तीसगढ़ से हूँ। अउ बतावा, आप मन कहाँ से ह? VS, आप मन कहाँ से ह? हेलो केवल भैया, स्वागत है लाइव मा। राधे राधे भाभी, राधे राधे जी, राधे राधे। अउ बतावा, सब बढ़िया बढ़िया? आज गुस्सा हस ना वो दीदी? नहीं, मैं नहीं हूँ गुस्सा, मैं काबर गुस्सा होहूँ, नहीं हूँ गुस्सा मैं हा। कल का बोल दिस हे वो अमित हा, वो बेर्रा रोगहा अमित ला ना पाहा त खूंटत ले मारहा किरहा भड़वा ला, वो मिलय भर मोला। बहुत गुस्सा आवत हे ओखर बर मोला। ओखर नाम भी मत लेवा भाई। मिलय भर हो त फिर ओला बताहा मैं हा। मम्मी। मोर काम ला तो तेहा जानथस दीदी। अच्छा, हाँ। ये टूरा के पुराना बैग हा। का पता उनकी होही। अच्छा नीतू बहन, का काम करत? अच्छा, सिलाई करत हस। शंकर, हेलो शंकर भैया, स्वागत है लाइव मा। राम राम जी, राम राम, राम राम। अउ बतावा, सब बढ़िया बढ़िया? अमित से नफरत हो गए ना वो दीदी? हाँ, मोला बहुत ज्यादा नफरत हो गए। मैं कल समझ नहीं पाए हूँ, तेखर ले वो का बोलिस हे। हेलो। तोला तो बोले हंव वो, ओला भगा। हाँ, तो एक ठो आईडी ला मैं ब्लॉक करे हंव, जो अमित यादव नाम से रहिस हे ओला, और ओकर बाद जस्ट दूसरा वही नाम से दूसरा आईडी हे ना, ओमा आके फिर वो गाली बकिस हेवय। तो एक ठो आईडी ला मैं ब्लॉक करे हंव और दूसरा ला राहुल ब्लॉक करिस हे, बाकी ओकर आईडी मोला नहीं पता गौरी बहन। जब वो कुछ बोलिस ना, तो फिर मैं हा ओला ब्लॉक कर दिए रहे हंव। और सेम सेम, मतलब, वही नाम से ओकर दो ठो आईडी हे, तो दोनों आईडी से ब्लॉक हे भाई ओहा। और अभी और पता नहीं कै ठो आईडी हे ओकर। अब कोई भी फेक आईडी बना के आही त ब्लॉक करबे। हाँ, ओ ना सेम ओखर तहूँ ला पता है गौरी बहन, और सब कोई जितना झन हे, ए, चुप! सब कोई ला पता है कि ओखर सेम सेम दो ठो आईडी हवय ना, अमित यादव ऐसे करके। तो एक ठो आईडी ला मैं शुरू में ब्लॉक करे हंव, वो कुछ बोलिस हे, त फिर ओकर बाद दूसरा आईडी ला राहुल ब्लॉक करिस हे, वो दो ठो आईडी हे सेम सेम। मोर से भी नाराज हस का दीदी? नहीं, मैं कोखरो से नाराज नहीं हंव। और पता है तुमन, मतलब बोलत रहा ना कि ओला ब्लॉक नहीं करिस हे करके, तो एक ठो ओखर आईडी मैं ब्लॉक कर चुके रहे हंव, कलेच रातेच को करे हंव, और ना वो दूसरा आईडी रहिस हे। और जब वो बोलिस ना, तब मोला समझ में नहीं आइस ना, वो हा, मतलब स्पेलिंग लिखे रहिस, त मोर समझ में नहीं आइस हे, फिर भी मैं बोले, "अच्छा भाई," ऐसे करके। अब मोला नहीं पता रहिस हे कि वो कुछ और बोलत हे करके। लड़की आईडी भी हे ओकर। अच्छा, वो रश्मिका नाम से हे, तेन वही हरे का? का नाम से हे गौरी ओखर आईडी? और नीतू बहन, तोर से नाराज नहीं हंव मैं, हाँ। नो हे ओहा, तो का नाम से हे ओखर आईडी? अगर नाम जानत होबे त बता। पर वो फेक बनाथे लड़का अउ लड़की के नाम से। अच्छा, एको ठो नाम ओखर आईडी के नाम पता हे का? पता होही तो बता देते त, का बोलथे, आतिस तो सीधा ओला ना ब्लॉक करतेंव, अच्छा गाली देतेंव ओला। भले वो यूट्यूब के मोर चैनल, लेकिन गाली बकहूँ तब तो मोर यूट्यूब चैनल में प्रभाव पड़ही, लेकिन मोला इतना गुस्सा आत हे ना ओखर बर, चाहे कुछ भी हो, लेकिन नहीं छोड़ंव ओला जब भी आही तब। काली भड़क गे रहे हस मोर अउ राहुल बर, मोला डर लाग गे रिहिस हे या। अच्छा, हाँ, तुमन बोलत रहा ना कि ब्लॉक नहीं करिस हे, कुछ नहीं करिस हे, अउ काला काला अनपढ़ गंवार देहाती का का बोलत रहा, तो मोला लगिस हे मोला बोलत हे। तो ओखर आईडी एक ठो ना मैं ब्लॉक करे हंव, वैसन मोर आईडी में स्क्रीनशॉट खींच के दिखा दूँ, ओखर दो ठो आईडी ब्लॉक हे, एक ठो मैं करे हंव, एक ठो राहुल करे हे, अउ दोनों कलेच हो हेवय। दीदी, एक दो दिन लाइव नहीं आ पाऊँ मैं। मोला खुद अब लाइव आए के मन नहीं करत हे भाई, मोला एको ठो लाइव आए के मन नहीं करत हे, लेकिन आज मोला बोल के गइस हे कि नहीं लाइव आ जाबे तैं, ऐसे करके बोलिस ना, तेखर ले मैं आए हंव, लेकिन मने नहीं करत। कविता यादव नाम से बना रिहिस हे एक बार पूजा के लाइव में, मोला परेशान करत रहिस हे। और गौरी, पता है वो जो छवि नाम से आथे, वो ह कोने? छवि यादव। हेलो लोकनाथ भाई, हेलो हेलो, स्वागत है लाइव मा। हेलो विनू भाई, स्वागत है लाइव मा। जय जोहार दीदी, जय जोहार विनू भाई। अउ बता विनू भाई, सब बढ़िया बढ़िया? क्या हो गया फिर? कुछ नहीं भाई, कुछ नहीं होए, सब ठीक है। हेलो शिव कुमार भाई, तोला नइ रिहिस हे दीदी, राहुल ह ओ कुकुर ला बोलिस हे। अच्छा, तो मोला थोड़े ना पता रहिस हे बहन, तेखर ले मैं बोलेंव। फिर बोलिस ना, कमेंट ला देख पहले ऊपर के बोलिस, फिर मैं ऊपर मा गे हंव, कमेंट देखे हंव, ओकर बाद फिर बोले ना सॉरी करके। काबर मना नइ करत हे ओ दीदी, सही बात तो। नइ करत हे ओ दीदी, सही बात तो। ए, मोला एखर ले मन नइ करत हे भाई कि देख ना, आके उल्टा सीधा बोल के चले जाथे और तो अच्छा नइ लगत हे मोला। हेलो शिव कुमार भैया, हेलो हेलो। बताओ ना किसके बारे में चर्चा हो रहा है? अच्छा, वो कमीना अमित के बारे में, अमित यादव। भगवान करतिस ना तो ओला कुछ हो जातिस, कोई जगह गाड़ी से गिर जातिस, ढलंग जातिस, मर जातिस। खाना खाया का दीदी? हाँ लोकनाथ भैया, मैं खाना खाए हंव। हाय शिव कुमार भाई, हाय, हेलो। रोगहा मोला बोलिस हेवय, मोला समझ म नइ आइस हेवय, लेकिन उतना टाइम वो का बोलत रहिस हे, मोला एको ठो भी पता नइ रहिस हे, मोला समझे नइ आइस हे, तो मैं अच्छा ऐसा करके मैं छोड़ दिए हंव। बाद में मोला पता चलिस हे कि वो बोलत का रहिस हे। मोर कमेंट ला देख ना वो। देखे हंव वो, रवि हरे कहत रहिस हे रानी। हाँ, हाँ, छवि और रवि एके, ओला तो जानत हंव, लेकिन वही हर अमित थोड़े ए बोलत हंव। मैं भी तो ओला रवि करके बात करथंव ना, हेलो रवि भैया ऐसे करके। लेकिन तैं आबे लाइव, चिंता मत कर। मन नइ करत हे भई, भाई मोला ना एकदम से गुस्सा गुस्सा मोला ना, पता नहीं मोला अच्छा नइ लगत हे मोला, लेकिन लाइव आना भी जरूरी हेवय। आत हंव लेकिन कल के बात करत हव का? हव, रात कुन के बात करत हन। टेंशन मत ले, टेंशन और नो हे वो। अच्छा, काबर कि वो भाई हे ना, कल मोला बहुत मैसेज करे हे रात को, ओला ए दे लड्डू लड्डू करत रहे ना, ए दे खा लड्डू। बहुत हंस रे। वो हे वो, नो हे वो, अच्छा। ए, भुवन, भुवन, हेलो, हेलो, हेलो। कौन भाई हा? अमित यादव हा। अच्छा। का, हेलो रोशन भाई, का सब्जी खाए हस दीदी? मैं खाए हंव करील सब्जी, करील। लाइक करे बर भुला गे हे सब। हाँ भाई, मैं बोले हंव शुरू म, दो तीन बार बोल चुके हंव, लाइक करा, लाइक करा कहिके, नइ करत हे त मैं कहे ल छोड़ दिए। जेखर मन पड़ही तेन लाइक करही, जेखर मन नइ पड़ही तेन मत करही। हेलो डीके भैया, हेलो, हेलो, हेलो। आय कर, कोई कुछ नइ बिगाड़ सके। तो वो तो पता हे कोई कुछ नइ बिगाड़ सके, लेकिन एकदम बेइज्जती कस लगथे ना भाई, सबके सामने मा, का बोलथे, वो उसनहा बोल देथे, त सब कोई इतना अच्छा से प्यार से बात करत हे, ओखर तीर भी मैं कितना अच्छा से भाई भाई कहिके बात करत रहे हंव। लेकिन वो मोला बोलिस हे, मोला बोलिस हे, फिर ये सब लाइव म हेवय तेन मन ला बोलिस हे, जेन मन अच्छा अच्छा बात करत हे, उहू मन ला बोलिस हे। तेखर ले वो कमीना के ना, का बताऊं मैं, हाँ। हाँ, बोल ना भुवन भाई, बोल। सॉरी जी, मैं तुंहर नाम नइ ले सकंव। का नाम लेहूँ तुंहर, अउ बतावा तो तुंहर सरनेम का हेवय? काबर कि मोर मामा ससुर के नाम हे ना, वो मन भी लाइव देखत रहिथे, वीडियो देखत रहिथे, तो मैं नइ ले सकंव जी तुंहर नाम। कोन हरे वो रोगहा हा? वही रोगहा हरे, वही, वही, वही नाम। मैं बार बार नाम लेहूँ, मैं बार बार गारी देहूँ त का बोलथे, यूट्यूब ह मोर चैनल ला कुछ कर दिही त। पता हे, कोनो लइका मन का खेलथे त कोनो लइका मन का खेलथे। मोर लइका मन का खेलत हे जानथस? तबियत खराब, मरे वाला खेलत हे। अउ मर गे हे कहिके पूरा ओढ़ा दे रहिसे, अभी बुखार हे कहिके पट्टी करत हे। काकर काकर लइका मन खेलथे अइसने बता। मोर लइका मन तो हाथ ला कर दे। अरे, खतरा हे लइका मन हा। हाव, देख ना, अभी ना मर गे हंव मैं हा, अइसे कहिके ओला पूरा ओढ़ा दे रहिसे, मर गे हस रे तैं हा, मरे वाला खेलत हन, अइसे कहिके। त ओला पूरा ओढ़ा दे रहिसे, ना हिलत रहिसे, ना डुलत रहिसे, त ओ चिल्लाए हंव। ओखर बाद अभी फिर अब तबियत खराब वाला करा, कइसे खांसत हे देखत ह। वही हरे फला। हाँ, वही फलाना टूरा रोगहा हरे। हेलो लोकेश भैया, हेलो। जय श्री राम, जय श्री राम भैया, जय श्री राम। वीनू भाई राधे राधे बोलत हे, नीतू बहन हाँ। लोकेश भाई राधे राधे, राधे राधे, राधे राधे। बुखार वाला खेलत हव का? पेचिस वाला मत खेलहू। अभी गोली वाला दवाई खवावत हे, अभी का चीज के दवाई खवात हे का जानी। का चीज ला खिलावत हस तैं ओला? हैं? चावल ला गोली बना हे, वाह। हेलो धनेंद्र भाई, हेलो हेलो, स्वागत हे लाइव मा। कुकुर का करे हे? ओ कुकुर रोगहा हा। का करे, मैं ओतका टाइम में नहीं जान पाए हंव भाई, वो का बोलत रहिसे, मैं नहीं समझ पाए हंव। नहीं राजन भैया, नहीं भुलाए हंव। बता राजन भैया, सब बढ़िया बढ़िया? भूल गए बहन, तभे मोर रिप्लाई नहीं करेस। वो तो लइका मन कति ला देखाए लग गे हंव भैया, तो तोर रिप्लाई नहीं दे पाए हंव। सॉरी राजन भैया। अउ बता राजन भैया, सब बढ़िया बढ़िया? साहेब बंदगी, खाना पीना हो गे राजन भैया? आज ना एको ठो मन नहीं करत रहिसे, पता हे, लाइव आए के, लेकिन ना बोलिस हे कि आ जाबे लाइव, ऐसे करके ना, तेखर ले मैं लाइव आए हंव। युवराज, भागवत शिव कथा वाले को जानथस दीदी? का पता भाई, जानत हूँ, तभो मोला याद नहीं आथे। सुंदर लाल, राम राम नोनी, बने बने वो। हाँ, राम राम भैया, हमन बने बने हन। अउ बतावा, तुमन सब बने बने? बता तो भाभी, बता तो भाभी जी, बतात तो हंव जी। अउ बतावा, तुमन का हाल चाल? सब बढ़िया बढ़िया? लाइव वीडियो लाइक कर लिहा सब्बो कोई, अउ कमेंट करा। यूट्यूब में नइ देखे हस? देखे हंव, नहीं पता भाई, मोला याद नहीं आथे। रोशन भाई, तहीं बता ना। राधे राधे, राधे राधे। बहुत बहुत धन्यवाद सपोर्टिंग कमेंट के। राजन भैया और लोकेश भैया दोनों कोई कहाँ चल देहा, कमेंट करा भाई। गवैया, अच्छा। रोशन भैया, मैं जानथंव ओला, हो दे। अच्छा गीत गाथे वो, पता नहीं, मैं जानथंव भाई रोशन। अब पता नहीं, महूँ जानत हूँ, तभो ना मोला याद नहीं आत हे अभी, काबर के कल से मोर दिमाग काम करे ला बंद हो गे हे। मैं जानथंव रोशन भैया, मैं बस नहीं जानंव। बोल, बोल करिया बोल। ओला सब जानथे गा। अच्छा गीत तो हर एक जेमा चलथे, पता नहीं, मोला याद नहीं। तो मैं भी जानत हूँ ना, सब कोई जानत हे, तो मैं भी जानत हूँ, लेकिन याद नहीं आथे मोला, तुमन काखर बारे में बात करत हवा। हेलो मुकेश भैया, स्वागत है लाइव मा। रेखा जी नमस्ते, तुम्हर खाना होगे जी? हाँ जी, हमर खाना होगिस। अउ नमस्ते, अउ बतावा, सब बढ़िया बढ़िया? अउ बतावा, तुम्हर खाना पीना होगिस? 24 अक्टूबर से गाँव से में मोर बहिनी घर शिव कथा होने वाला हे। अच्छा, वही आवत हे का भाई? वही हा, सब पुराना मन नइ आए का बहन? नइ आए भैया, अब कोई कोई बस आथे त नइ आवय। राजन भैया, अउ बता, तुम्हर खाना पीना होगे? आप सबको नेवता है। हाव, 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 ठीक है, आबो, हाय। लाइव वीडियो ला सब कोई लाइक कर लेवा भाई, अउ कमेंट करा। नया हव मन चैनल ला सब्सक्राइब कर लेवा। अउ चुप ना। अच्छा, अच्छा, ठीक है भाई, चुप ना रे। अइसना का खेला ये तुहार? कमेंट करा भाई, सब कोई कमेंट करा, कमेंट करा। हाँ, युवराज पंडित को ही कथा होही। अच्छा, शायद जानथव का भैया, महू नाम याद नहीं आथे मोला, मैं तो बहुत झन के ला देखथव भी, सुनथव भी। अब रोए वाला खेलत हे, देखे दे मन ह। अरे, वो दूध ठंडा है, वो कच्चा है, चूरे नहीं है, रख ओला। भई गे भाई, बड़ भीड़ रही मेला से भी ज्यादा। अच्छा, अउ फिर जतका झन हमन यूट्यूब फैमिली हन, सब कोई जाबो, त फिर अउ अत्ती भीड़ हो जाही बीनू भाई। गाँव बलौदा बाजार से 10 किलोमीटर दूर। अरे चुप ना, चुप ना, चुप ना। अरे टेप वेप ला चिपका दे तो ओखर मुंह मा। तहाँ चुप हो जाही। सिमा कथे दीदी, ओ ज्यादा ओहा। अच्छा, कैसे रोथे गा? रोए वाला खेलत हे, बुखार आहे त बुखार म रोवत हे, मतलब खेलत हे तेन म। अइसने कोनो खेलही धाय, रोए वाला धाय, बुखार वाला। अब टेप चिपका दे कहा तो सहीच म टेप चिपका गे हे ओखर मुंह म। मत चिपका। अब इनू भाई बता, तोर खाना पीना हो गिस? काय सब्जी खाए हस तें हा? 2 महीना के लइका जइसे रोथे। हाव, नाटक करत हे ना रोए के, तेखर ले। बलौदा बाजार। मैं बलौदा बाजार ला सुने हव, बलौदा बाजार ला जानथव। खाना होगे तोर? हाँ, मोर तो होगे। दूसरे खेल खेले बर बोल लइका मन ला। ए! ए लइका होवा, ए सुनथा के नहीं, तेला बतावा। ज्यादा हल्ला वल्ला करिहा ना, देहू रटारट तुमन ला, शांति से चुपचाप रहा। हमर ग्रुप के मनखे मन कइसे कोई नी आहे? पता नहीं भाई, कइसे नहीं आहे, मैं हर तो नहीं जानव। अभी लाइव चालू करे हंव नहीं गा, आधा घंटा हो गिस, कइसे नहीं आहे नहीं पता। हल्ला करत हे लइका मन। हाँ भाई, बात नहीं मानत हे, तो मैं का करव, छोटे से हे ना घर। हाँ, लीला अपरंपार है। भोरमदेव। अच्छा मुकेश भैया, आप मन भोरमदेव से ह का? लाइव वीडियो लाइक कर लिहा भाई, अउ चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। रोत हस ओ दीदी? मैं रोत नहीं हव, नहीं रोत हव भैया, मैं हाँ रोत नहीं हव। ऐसे जब आंसी आइस हे ना, नहीं रोत हव भाई मैं हाँ, मैं काबर रोहूँ? लाइव वीडियो लाइक करा भाई, अउ सब कोई कमेंट करा। सही में बता, रोत हस के नहीं? नहीं भाई, नहीं रोत हव मैं, मैं नहीं रोत हव, नहीं रोत हव, नहीं रोत हव। देख, नहीं रोत हव। नहीं रोवत हव भाई मैं हाँ। कमेंट करा भाई, सब कोई कमेंट करा अउ लाइव ला लाइक कर ले। हाँ, आँखी ला काबर सुंघत हस? पता नहीं, एकदम ना कुछ हवा, कुछ पड़ गे आँख में, ऐसे लगत रहिस हे। देखा ले, रेखा नी रोय, नी रोय कथे गा। हव गा, मैं नी रोंव, नी रोंव, नी रोंव। अउ बतावा। कइसे लोकेश भैया आइस हे, तुरंत चल दिस, कमेंट नहीं करिस हे। गौरी कहाँ चल दिस? पता नहीं गौरी कहाँ चल दिस। गौरी चल दिस, नीतू बहन चल दिस, अउ कोन गिस, अउ लोकेश भैया गिस हे, अउ पता नहीं अउ कोन कोन चल दिस। का रोवत रहे तेखर ले खीख लागत होही। अच्छा, नंद ही गौटनिन काबर नइ हे? पता नहीं भाई, काबर नहीं आवय, मोला तो नहीं पता। गौतम भाई नहीं आहे का? नहीं आहे भाई, गौतम भाई तो अभी आज नहीं आहे, एको बार नहीं आहे अभी वो ह। मैं हों कहत हे नीतू बहन हा। कैसे कमेंट नहीं करत रहे? अउ का सब्जी खाएस नीतू तैं हा? मही बस आगे हों लगथे मोर ग्रुप में। बने करे हस भाई, आगे हस त। हाँ दीदी, सही बताबे, रोए ले मन हल्का होथे ना। हव, पितर भात खाए बर चल दिसे। कोने चल दिस डीके भाई पितर भात खाए बर? डीके भाई, भइगे मैं भी जात हूँ। अच्छा बिनू भाई, रुक तैं झन जा। कल कोन कोन बरा खाए हव? मैं खाए हव। सलगा बड़ा अउ बरबट्टी, वाह, मस्त सब्जी खाए हस तैं हा। जाहूँ गा, मोला आज अलग लागत हे लाइव में। अच्छा, तोर मन त बुला के ला ना भाई। भावना सबसे पहले आए रहिस हे, लेकिन भावना भी कहाँ चल दिस। भावना आ रहिस हे अउ कोई भानु करके आ। आज तोर चेहरा उदास दिखत हे ओ दीदी। नहीं भाई, मैं उदास नहीं हूँ। ओ कल के ना थोड़ा से टेंशन टेंशन में एकदम अजीब लगत रहिस हवय। फिर मोर बीपी लो हो जाथे, थोड़को टेंशन भी होथे ना तो सीधा बीपी हुआ लो हो जाथे, त ओई चक्कर में मोला अच्छा नहीं लगत हे। तहीं बुला, रुकबे, हाँका पारत हूँ। गौतम भाई और कौन, भावना, दोनों कोई जहाँ कहीं भी हा, जल्दी उपस्थित हो जावा मोर लाइव मा, है ना? छत्तीसगढ़ी में उपस्थित कथे ना। मैं कल 10-12 ठो बरा खाए हूँ, बोबरा भी खाए हूँ। अच्छा, कल मैं एक ठो तको नहीं खा भाई, छोट कुन दितकी बड़े बस खाए रहे हूँ, तहाँ नहीं खाए रहे हूँ, मन नहीं कर रहिस हे। मैं, हाय, मेरे को ब्लॉक क्यों नहीं किया? आयुषी, ते कोन अस? तोला मैं ब्लॉक काबर करहूँ? टेंशन मत ले वो, सही में मैं टेंशन नहीं लेव भाई, नहीं लेव। सही कहेस भाई, आज दीदी थोड़ा उदास हे, ओखर आवाज पहले जैसे नहीं हे। बतात का हाँ मोला ना, अउ थोड़को जरा से भी टेंशन होथे ना, तो फिर बीपी लो हो जाथे, तो ओखरे वजह से ना मोला अच्छा नहीं लगत हे। तो मैं सोचे रहे हूँ नहीं आऊँ लाइव ऐसे करके, फिर कल के थोड़ा कुछ मैं भी बोल दिए रहे हूँ, तो सब कोई ला लगही के गुस्सा है ऐसे करके, फिर ना ओखर वजह से फिर आए हूँ। फिर अब बोलिन हे ना कि आ जाबे, आ जाबे, ऐसे करके देखा लूँ। अउ बतावा, तै का साग खाए हस विनू भाई? राधे राधे, राधे राधे, राधे राधे नीतू बहन, बहुत बहुत धन्यवाद बहन सपोर्टिंग कमेंट के लिए। राधे राधे, राधे राधे। Thank you Neetu बहन। तोर घर जा सब्जी, मोर घर, अच्छा, करील सब्जी। मैं तो करील बनाए हूँ दीदी, तैं लाइव नहीं आबे ता मैं रहे नहीं सकूँ। अच्छा, अच्छा भाई, आहूँ भाई, आहूँ। राधे राधे, राधे राधे, राधे राधे नीतू बहन, राधे राधे। Thank you बहन सपोर्टिंग कमेंट के लिए। मैं पिहरी फुटू खात मने सब्जी खाए हूँ। अच्छा, तै तो हमर से भी अच्छा सब्जी खाए हस भाई, करील से भी अच्छा है भाई। ए साल हमन नहीं खा पाए हन। ए जगह बेचाए आथे तेन मशरूम रहिथे, पिहरी फुटू नहीं रहा। मोर खुशी बर आबे वो दीदी। हाव, हाव, हाव। लाइव ला लाइक कर लेना था पहले। लाइव वीडियो लाइक करा भाई, अउ कमेंट करा सब्बो कोई। अउ नया तो कोनो नहीं है। जाहूँ दीदी। ते लाइव नहीं आबे ता मैं जाहूँ दीदी फांसी लगा के। ए दाई, नीतू बहन, अइसना मत करबे वो, मोला मत फंसाबे वो। मैं अभी रहना चाहत हूँ बहन, मैं जेल अंदर नहीं जाना चाहूँ, मोला मत फंसाबे वो। आहूँ, आहूँ, आहूँ। और बताओ। ए कोन ए भाई? ज्यादा मत खाऊ रोटी बड़ा, नहीं त पोकर्री हो जाही तोला। दादा, मैं नहीं खाए हूँ, मैं नहीं खाए हूँ, मैं नहीं खाए हूँ। दुर्गेश भाई, हेलो दुर्गेश भाई, स्वागत है लाइव मा। मिस जोशी, हेलो मिस जोशी, स्वागत है लाइव मा। हेलो दीदी कथे, हेलो बहन, हेलो। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? ओह, वीनू भाई, ओहो, मैं जाथंव दीदी। गैस भरवाने जाना है। हाँ भाई, हाँ, हाँ, ले ठीक है, जा, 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 जल्दी जा, त तो शाम को जल्दी खाना बनाही। जा भाई जा, गैस पहली ज्यादा जरूरी है, रही तभेच खाना बनही। जा भाई जा, जा, जल्दी जा। करण निषाद, हेलो करण, स्वागत हे लाइव मा। अउ बता, राम राम जी, राम राम, राम राम। अउ बतावा, सब बढ़िया बढ़िया? हेलो जी, हेलो हेलो। आज हमर घर बरा बने हे। खा लेबे त भाई, अकेला अकेला खा है, हमला मत देबे, मैं नइ खाऊं वैसे भी। ते जान लाइव नइ आबे त शाम को फांसी लगाहूं दादा। नहीं नीतू बहन, शाम को ना मैं शायद लाइव आहूं, काबर बताओ, कल दोपहर नहीं जी, मैं शाम को भी शायद लाइव आहूं और कल भी मैं शायद लाइव आहूं, लेकिन आहूं लाइव, दूसरा दिन आहूं मैं, हाँ, तीसरा दिन आहूं जी, कल शायद आहूं मैं, हाँ। और रात को ना मैं शायद आहूं, काबर कि कल इंखर पेपर हेवय, तो थोड़े से पढ़ाए ला पड़ही ना, अभी लाइव बंद करहूं, ओकर बाद थोड़े से पढ़ाहूं, फिर रात को भी समझ सकत हा, सब घर लइका हे, है ना। पानी गिरत हे ओ दीदी आज? नहीं भाई, नहीं गिरत हे पानी। आहूं नीतू बहन लाइव, लेकिन ना शाम को अउ कल शायद आ पाहूं मैं, हाँ। आप कहाँ से हो? मैं छत्तीसगढ़ से हूँ। अउ बतावा, आप मन कहाँ से हा? हमर तरफ बर्फ गिरत हे पानी के साथ। अच्छा डीके भाई, हमर कति तो घाम करे हे, बेरा हुए हे हमर डहर आज अभी। ये नीतू पागल होगे, मेंटल हॉस्पिटल लेगबो ओला। देख दीदी, तैं लाइव नइ आबे त कई आदमी के जान जा सकत हे। दादा, सब कोई कुछु न कुछु कर ले हे, त सबके पाप तो मोला लगही। दादा, मैं अतका जल्दी नइ मरना चाहंव दादा, मोला जिए देवा, मैं आहूं लाइव, ठीक हे? ते चालू कर देबे, हमन बात करबो। अच्छा, हव, हव। आज तो भारी दिखत। हमार तरफ हीरा के साथ पैसा गिरत हे। अच्छा, हमर कति ना, हमर कति का गिरत हे? हमर कति का गिरत हे? रुकबे, हाँ, हमर कति सोना गिरत हे, सोना चक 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 करत हे, पीला पीला एकदम रग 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 करत हे भाई। दीदी मुस्कुरा दे अब। हाँ भाई। लाइव ला लाइक कर ले हा भाई सबो कोई, अउ कमेंट करा। सिर मन फूटत हे बरफ के चक्कर में दादा। ले मैं छाता लेके आत हूँ भैया मैं, हाँ ठीक हे। ये बरफ गिरे त तो छातो ह टूट जाही। लोहा के चद्दर ला लेके आवत हूँ, ऐसे ओढ़बो तैसे के, है ना। हमर गांव म मउहा के दारू गिरत हे दादा, मउहा के दारू ह गिरत हे। हमर गांव म अंडा गिरत हे, सबके मुड़ी म फूटत हे भाई, मुड़ी ह चोरो बोरो ऐसे हो गे हेवय। कल के बात ला दवाई समझ के पचा ले हव। एके, हेलो एके भैया, हेलो हेलो, स्वागत हे लाइव म। विनू भाई सुन, सुत के पी, विनू भाई, विनू भाई सो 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 के पी महुआ के दारू ला कहथे। विनू भाई नहीं पिया ना भाई। हाव कहथे रेमटा है, मैं नहीं पिया नहीं कहते। राहुल बर रखे रहा, राहुल आही ना त देहा ओला। अइसन पार्सल कर देवा ओखर कोती। अउ ना, विनू भाई, तुम्हर कती दारू गिरत हे, है ना, महुआ के, हमर कोती अंडा गिरत हे, त ना ओला अंडा ला महूँ भेजवा देथव, अउ दारू ल तहूँ भेजवा दे, दारू पी तिखा बर चखना हो जाही ओहा। मैं सबले बड़े दरुहा हरौं दादा, सही म भाई। अउ कखरो गांव में दूध नइ गिरत हे का जी? कलयुग म कभू दूध गिरही भाई? तहूँ ह अइसे बात करथस रुद्रनाथ भाई। हेलो नोबी, हेलो हेलो, कल का होगे रहिस जी? कल आगी लग गे रहिस एक झन रोगहा के मुंह म। आमलेट भेज ना ओ दीदी। अच्छा, आमलेट भेजों। हाव, हाव, हाव। ओला तें जान विनु भाई का से। मैं कहीं नी पियों दादा, बस। मस्ती करत हूँ। अच्छा, तोर शकल बतात हे भाई, एकदम सीधा साधा भोला भाला दूध के धुले हरस कहिके। हव। आत हँव रे, मैं रोवाहूँ तुमला, दूसरा खेल खेलना हे त खेला, अइसनहा वाला खेल झन खेला। जावा, तोर बड़े मम्मी आगे, जावा, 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 दौड़ा, तोर बड़े मम्मी आगे, जावा, जावा ना वो, बलात हे, तोर बड़े मम्मी सच्ची में आगे। हाँ, जावा, बलात हे तुमला। जा ना रे, तोर बड़े मम्मी बुलात हे तोला रे, लड्डू लाइस हे, जा। धन्यवाद अतेक तारीफ करे बर। हाँ मोर भाई, अब भाई अस त कइसे तोर बुराई करहूँ बता। सकल में मत जाय कर दीदी, सही मा। शीतल दीदी आगे का वो दीदी? हाव, शीतल दीदी आ गिस, तभे तो लइका मन ला भेजत हूँ, जावा दीदी आ गिस कहिके। ले बाय गा, मैं जात हूँ छोटी के लाइव मा। अच्छा, हाव। अ दे लड्डू हो दे, ए दे, एमा पन्नी में दे, ए वाला। 2 बज गे का? हाँ, 2 बज जाथे लाइव। कइसे मोर में वही लाइव आथे त नोटिफिकेशन नइ आवय। खाए के लाए होही, वीडियो बनाबे। वो दे तो भेजे हे कितना सारा दे, पन्नी में बड़ा हे, पूड़ी हे अउ लड्डू हे, वो मोतीचूर के। अउ पता नहीं का का हे, मोला नहीं पता। मोर ऊपर शक करथस निपोरी, मैं कहीं के नशा नी करों। अच्छा, बने हे भाई, बने हे। शीतल तालाब गे हे, शीतल ह। गाँव गे रहिसे भाई, ओहा गाँव ले आइसे अभी आज। ते खुद बोले हस दरुहा हरों करके। अइसने मजाक करे हस ना भाई ते हा। विनू भाई एकदम सीधा हे वो, देख ले, देख सकल ला देख के समझ सकत हच वो, एकदम सीधा भाई हे। ओ आयुषी के नाम से आ रहिस तेन कोने भाई, मोला ब्लॉक नहीं करे हस कहत रहिस हे, वो कोने? चलो सही सही बताहू मोला कइसे बाई मिलही सिधवा हव ता। देख भाई, मैं सही सही बताओं, तैं सिधवा हस ना, त तोला एकदम से नकचड़ी वाला मिलही तोला। काबर बताओं, तैं सीधा हस, अउ वो थोड़ा से तेज दिमाग वाले रही ना, का बताओं भाई, थोकन सीधापना ले थोकन ना, या मा आ जा भाई, अइसन तोर धनिया बो दिही रे ओहा। ओ एकदम कड़क रही। का बताइन तोला हमन, एकदम ओह ना आही तोला एकदम अपन इशारा म नचाही, एतका ज्यादा सीधा साधा मत रहिबे, हम नहीं जानन, तोला बेच दिही फेर। अच्छा ले तो पीथों। पानी दे बर। अच्छा डीके भैया। हाँ विनू भाई, जब लड़की देखे जाबे ना, त ऐसे झन कहिबे, तोला पूछही, दारू पीथस के नहीं बाबू, ऐसे कही त हाँ पीथव झन कहिबे, ऐसा नहीं दी, ये टूरा ह दरुहा हे, ऐसे कहि दिही। अब भले ओकर बेटी गुटखा खात रही। नंबर हस भाई तेहा, ले त महू ला बना। बेवड़ा बने बर नइ लागय भाई, लेकिन ज्यादा सीधा साधा भोला भाला बन के झन रहिबे। ओ दे, अउ अच्छा बीवी मिलही भाई कहत हे, भगवान से विनती हे अच्छा वाला। मिलही भाई, मिलही, चिंता मत कर, बढ़िया वाला मिलही। जो ह पुरुष सीधा रथे, ओखर बाई हर हीरोइन रथे। अउ जेन पुरुष ह हीरो रहिथे, तेखर हीरोइन ह कइसनहा रहत होही त रुद्रनाथ भाई। हेलो सुनील भाई, कहाँ के भाभी जी? नई आवाज। मैं छत्तीसगढ़ के हूँ, छत्तीसगढ़। अरे दीदी, मैं नी पियों कहूँ, तभो ले हमर गांव के लोगन मन ल पूछही, कइसे हे फलाना के टूरा ह करके, त कही, ओ गांव के मन का कही जानथस? बने हेवय, लड़का ह सीधा साधा हे, भोला भाला हे, अइसे कही। पता हे, जब लड़की या फिर लड़का के शादी लगने वाला रहिथे ना, त गांव वाले मन कतको दुश्मनी निकालथे, लेकिन जब देखे आथे ना, पूछताछ करथे, त अच्छे अच्छे बोलथे, बुराई नइ करय। लेकिन हाँ भाई, कई झन मन अमित जैसे इंसान रहिथे, तेन मन ह बुराई करथे। ओह सिंपल रथे। अच्छा, सिंपल रथे। वीनू कम रहिस कि अब डी के पटेल आगे कथे। भट्ठी में हों मैं, अभी लाइव देखत हों। अच्छा, भट्ठी में हस भाई, देख भैया, ज्यादा झन पीबे, फेर ओमे ले घर तक लाना मुश्किल हो जाही। मुश्किल का, नामुमकिन हो जाही। का जानी ते कतका मोटू हस के कतका काय हस, चार झन मिलके भी नहीं उठाए सकही। देख ताक के पीहू गा। हेलो नानू भैया, स्वागत है लाइव मा। हेलो भाभी जी कहत हे, हेलो जी, हेलो। कौन स्त्री अपन पति ला परमेश्वर मानथो? कौन कौन अपन पत्नी ला, का कहो नीतू बहनी? नहीं जानो गा, मैं भुला गया हूँ। सबके जुग जोड़ी बनाए हे भगवान ह, बस धीर रखो, खीर मिलही। अब नीतू बहन, खीर ह कहूँ ज्यादा मीठा होगे कि सिट्ठा होगे ता कइसे करही? कोखरो अंदर म थोड़े ना घुसरे हे, सुग्घर सकल सूरत ला देख के बिहाव ला करही। अउ अंदर से वो कइसना रही, थोड़े ना जानत हे। मैं कखरो बुराई नी करों, सीधा बेइज्जती करथों। अच्छा, त तोला एकदम सिधवी मिलही, तोला एकदम सिधवी मिलही, देखबे। ए दे दे, हंसत आवत हे। तोर शादी होए हे के नी नीतू? नीतू, बता नीतू, हो गे हे, विनू भाई कहत हे। अटकन बटकन दही चटाका। अच्छा, ए, पता है, अई अटकन बटकन दही चटाका ला हमन घर म खेलथन ना, ऐसे ऐसे हाथ ला करके, लेकिन ए हर इंग्लिश म पोयम हे ना, जो मरथे त गाए जाथे, तेन वाला। तेला हमन खेलथन घर म। नारी मन ला देवी कथे हमन। हाँ, रुद्रनाथ भाई बता, अभी तो लड़का मन ला पूछे हस, अउ मतलब अपन अपन पति ला मानथा कि नहीं, कि कोन कोन अपन पत्नी ला देवी कहिथा, मतलब देवी मानथे, बता। आज के डेट म न कोई पत्नी अपन पति ला देवता मानय, न कोनो पति कोनो अपन पत्नी ला देवी मानय। आज के डेट म भाई, तुंहर बात सही होही त सब बर 1-1 किलो मिठाई। हव, एक नंबर तोला तोर बाई मिलही भाई, राहुल भाई से संपर्क कर लेबे। हाथ कांपत कमेंट करत हों मैं हा, त दारू हाथ में धरे बैठे हों। अच्छा, वही मउहा के दारू ला बीनू भाई भेजवा दिस का डीके भाई तोरे कोती सब ला? देख भैया, फोकट के पाए हों कहिके जादा मत पीबे। हाँ, बीनू भाई कहथे। अच्छा, हाँ, कहथे राहुल भाई ह। डीके भाई सो जा, जा, जा घर। अरे, वो घर जाएच नहीं सकत हे, वो बहुत ज्यादा पी डरे हे नहीं, वो घर जाए नहीं सकत हे। अब कौन जाही ओला लाए ला? हाँ? हाँ? तोर बड़े मम्मी के हाथ ह टूट गे हे? अरे नहीं बे मम्मी के, मैं हाथ ह टूट गे पूरा नहीं। फिर और फिर ना जाओ चल पर, फिर वहाँ से अंदर चल दिया, वहाँ उधर टूट दिया वो था, वो सारा तो निकले लगी था। टूट गे हे के कटा हे तेला बता। कटा हे और वो बैंडेज ले जाए, बैंडेज। काय करत रहिस त काट डरे हे? चूड़ी फिरत रहिस था। चूड़ी पहनत रहिस। अब अंदर चल से वो बैंडेज ले डाली रे मैं। हाँ, तो जा ना डॉक्टर ती लेके जा। अरे, वो तो बैंडेज ले थोड़े भी जानी। जा न डॉक्टर घर लेके जा तोर बड़े मम्मी ला। पा के लेके जा, जा। तीजा उपास ला काखर बर रथे वो दीदी? नारी मन अपन पति परमेश्वर बर रहिथे। आजकल के मन नहीं। खेलथे ना दीदी। हाव, हाव, हाव भाई, हाव विनू भाई। रुद्रनाथ भाई सही बोलिस। अच्छा, का बोलिस हे? हेलो धीरज भाई, बीबी के टेंशन मा, ए दे, बीबी के टेंशन मा कथे, अपन बीबी ला देवी मानतिस त थोड़े ना टेंशन मा दारू पीतिस। अरे भाई, ते अपन शौक से पियत हस, टेंशन ला ओखर बतावत हस, ओ थोड़े ना बोलिस हे दारू पी पी के। ते अपन शौक से पियत हस दारू। जात हूँ बाय, रुक ना, मत जा, तोर बर बाई खोजत हन अति सुंदर वाला। हेलो भाभी जी, जय श्री राम, जय श्री राम धीरज भाई, जय श्री राम। अउ बता धीरज भाई, सब बढ़िया, बढ़िया। कल रेखा मोला ना जिद करे, कॉल करे कर, कॉल कर करके मैं नशा में रहे हों त नहीं करे हों। अउ ना ओही हा, जेखर म जेला कॉल करे बर कहत रहिसे ना, तेने ह का बोले रहिसे जानथस? कल मैं पक्का लगाहूँ, पक्का लगाहूँ, लगाहूँ, ओ लगाहूँ, ऐसे कहे रहिसे। तेखर आज ले पता नहीं है भाई, का बताबे। अभी कै बज गे? ए, 2-2:30 बजत हे, अभी तक से ओखर अता पता नहीं है। मैं का जानी नशा म सुत गे हे का। मस्त बात करत लइका हा। अच्छा, हाँ, बतात हे शीतल दीदी के ना हाथ ह कटा गे हे का, मोला तो नहीं पता। तो बोलत हे बड़े मम्मी के हाथ ह टूट गे हे कहथे, यहाँ पास हा तो टूट गे हे, तो ओमा बैंडेज चिपका हे। अउ का का कतका कन कहिस हे भाई। आज भी नहीं उतरे हे ता नहीं लगाए हूँ। अच्छा, मउहा के नशा बाबू जल्दी नहीं उतरे बा। मोरो बर टूरी खोजबे भाभी। हाँ, अब पता है राहुल भाई, तुमन मोला बोलत रहा ना कि ओ नहीं बोलिस हे, नहीं बोलिस हे करके, ओ स्पेलिंग लिखे रहिसे, मोला खुद समझ में नहीं आइसे, मोला खुद पता नहीं रहिसे ओ का बोलिसे करके। बाद में मैं पूछे हूँ ना, तब बताइन हे मैं कि ओ हरे सब लिखे रहिसे करके, तब मोला जाके पता चलिसे। ऐसा मोला नहीं पता रहिसे भाई, तभो मैं बोले हूँ कि कुछ और बोलत हे करके। अच्छा, ऐसे कहिके। अब मोला नहीं पता रहिस। एक ठो आईडी तोर से पहले ना, एक ठो ओखर आईडी मैं ब्लॉक कर चुके रहे हाँ, और तैं हा ओखर ले वहीच नाम से अउ हे, तेला दूसरा ला ब्लॉक करे हे, ओखर दो ठो वही वही नाम से आईडी ब्लॉक हे। हेलो गुलशन भाई, स्वागत है लाइव में। नमस्ते भाभी जी, जय श्री राम। जय श्री राम, राम राम भाई। अब बता, सब बढ़िया बढ़िया? मोर शादी होही त सुबह सुबह मोर पत्नी के पाँव परहूँ। ते पाँव परबे तभेच खुश रहिबे, अइसन तो तोर खटिया खड़ी कर दिही बाबू तोर बाई हा। नींबू में नहीं उतरे नीनू। ओहो, देख तो बहिनी, नशा म कइसनहा नीनू कहथे नीतू ला। अउ ए डीके भैया हा कति चल दिस ओ, बिकट नशा में हे ओ हा। ए दादा, भैया कति हस गा, गिरे उरे थोड़े हस कोनो में, डीके भैया। बाय बाय भाभी, इतना जल्दी बाय बाय? रुका ना अभी, लाइव वीडियो लाइक करा भाई सबसे पहले, ओकर बाद फिर जा। अरे यार, राहुल कहत हे बा। नीतू, भात खाहूँ। हाँ, ले ठीक है, जावा त भात खावा। हाँ, भात खा के आहा फिर। कहाँ मैं दिन भर, कहाँ दिन भर लाइव, लाइव, अभी 1 घंटा नहीं होए हे। अच्छा। भैया हा, वो हा अपन काम म गए हे जी, अभी नहीं है घर म। लाइव ला लाइक कर लेवा भाई, सबो कोई, अउ कमेंट करा। कतका टाइम हो गए लाइव है, लाइक है सिर्फ सात है, सात ले आठ नहीं हो पात है। 2 महीना बाद मोर शादी है, सब आहू निपोर। हम नहीं आवन, जेन इंसान ह फोन नहीं उठा सकय, तेखर शादी में कोने जाही? घर जाबो शादी म, त हाँ, घर ह नहीं मिलही, त खोजत रही जबो, फोने नहीं उठाही, कही मैं नशा म हूँ, अइसे कह दी। पति देवता आय ना वो दीदी। हाँ भाई, हाँ। शादी के बाद, शादी के बाद पति ही सब कुछ होथे लड़की मन के। पूरा दुनिया बदल जाथे भाई शादी के बाद। लड़की मन के, लड़का मन के तो वही सब रहिथे। हो गे माता, गलती बार बार नहीं होय। अच्छा, हेलो एके भाई, स्वागत है लाइव मा। नीतू खीतू कहथे, पता है। और वो तैं बोलत रहे ना कि अभी नशा में हो, ऐसे करके, तो फोन मैं थोड़े लगात रहे, वो लगावत रहिस हे। आ चुप ना। एला काबर नहीं देखास? ओहा अपन मन से आहूँ बोलत रहिसे, अउ कब आही तेला मैं नहीं जाना, लेकिन अभी नहीं आऊँ ऐसे बोलत रहिसे, बाद में आहूँ ऐसे बोलिस हे। आही भाई, लेकिन जल्दी आही, अगले महीना में आही। अभी का चलत हे, दिसंबर अक्टूबर में आही ओहा। काय सब्जी खाबे भैया, धीरज भैया तेहा? लेकिन पत्नी मन दूसर झन ला का पसंद करथे शादी के बाद, मोला समझ नहीं आए। वाह, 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 रुक भाई, रुद्रनाथ भाई, लड़की मन ह तो ससुराल म एक ठक घर म बंद रहिथे, टूरा मन एती ओती मेछरात रहिथे, ओमन 10 ठक डौकी पटा के रखे रहिथे, अउ कतेक लड़की मन ला कहे आए हवस। लड़का मन ह ये काम सबसे पहली करथे, समझ के। अउ लड़का मन ह करथे त रुद्रनाथ भाई, लड़का मन ह सबसे पहली वो काम ला करथे। कोन गांव रहिथस? अपना टाइम, अपना टाइम आएगा। अच्छा, अपना टाइम आएगा जी। मैं हाँ बिलासपुर से हूँ भाई। आप बताते हैं कहाँ से आज। आपके लाइव वीडियो को मेरे स्कूल के बच्चे को दिखा रहा हूँ लाइव टीवी में। वाह, स्कूल भी मा चलथे गा। लाइव वीडियो लाइक करा भाई, एके भाई कभी नहीं होय। धीरज भैया, का चीज ला बोलत हच? अउ गाड़ी भी चलात रहे हों, मैं बात नहीं करत रहे हों, मोर दोस्त करत रहिस। अच्छा, अब फोन मैं नहीं लगात रहेंव, एकर पापा लगावत रहिस हे। रुद्रनाथ भाई, सब लड़की एक जैसे नहीं रहय। ए बात एकदम सही बोले भाई, सब लड़की एक जैसे नहीं रहय अउ सब लड़का एक जैसे नहीं रहय। जो रहिथे, जो करथे, वो काम वही करथे, सबके सब नहीं करय। एक के साथ म सब कोई ले बोलिस हे, तेखर ले महूँ बोले हूँ। गलत बात बोले भाभी, कैसे गलत बात बोले? तो उहू तो गलत बात बोलिस हे भाई, सब लड़की तो एक जैसे नहीं रहय ना। वो का बोलिस हे, लड़की मन शादी के बाद भी वो करथे अइसे करके, तो लड़का मन तो करथे, लड़की मन हर तो ससुराल आए के बाद सास ससुर पूरा परिवार के साथ म घरे अंदर रह जाथे। लड़का मन हर एती ओती घूमथे, लड़का मन हर तो वो सब काम पहली करथे। तो सब लड़का एक समान नहीं रहय भाई, एक जैसे नहीं रहय, वैसने सब लड़की मन एक जैसे नहीं रहय। झगड़ा मचा दूहूँ भाभी बोल, लड़का मन बने रथे। नहीं बोलंव, नहीं बोलंव। उहू बोलय लड़की मन बने रहिथे बोलय, तब्बे बोलहूँ। सन नहीं बोलंव, महूँ देखथंव गा, ये जगह कइसना कइसना इंसान रहिथे, अउ कहाँ ती देखथंव, मोबाइलो में देखथंव, कइसना कइसना हवय। कइसे बोल दूहूँ, सब लड़की मन अच्छा रहिथे के सब लड़का मन अच्छा रहिथे कहिके। मैं अच्छा लड़का हंव, मोर जनता जतना भी जीएफ रहिस सबसे कुछ नहीं बोलंव, मैं कुछ नहीं बोलंव। चला छोड़ा, मोर बात म नाराज मत होबे ओ दीदी। नहीं हों भाई, मैं हा नाराज, लेकिन सब लड़की एक जैसे नहीं रहय अउ सब लड़का एक जैसे नहीं रहय ना। गलत बात बोलत हस, मैं कैसे गलत बात बोलत हंव बता। केंजल ला बताओ के झन जीएफ हे तो। किंजल ला तो सब पता हे बहन, एखर बायोडाटा पता हे ओला, तोर बताए से कोई फरक नहीं पड़े। नीरज भैया, का बात मोर गलत लगिस हे तेला बता दे। हाँ, लगत हे धीरज भैया ह अपन ऊपर लेवत हे, लगत हे बात ला ना धीरज भैया। तोर शादी हो गे का भैया, धीरज भैया? लेकिन हमर गांव में जेखर पति सीधा हे, ओखर पत्नी दूसर ला पसंद करथे। अच्छा, हाँ भाई, हो सकत हे, सब लड़की एक जैसे नहीं रहय ना, सब लड़का एक जैसे नहीं रहय। ए पांचों ही उंगली एक बराबर हे का बता? सब कोई अपन अपन ला जानत हा, देखत हा, सबके घर म सब कोई हे, लेकिन सब कोई एक जैसे नहीं रहे ना, वैसी सब लड़की मन एक जैसे। हेलो, और सब बढ़िया? हाँ साहू भैया, सब बढ़िया। अउ बता, तुमन सब बढ़िया बढ़िया? खाना पीना हो गइस तुहार? तोला काबर गुस्सा आवत हे बता? रुद्रनाथ भाई, तोर गांव ठीक नइ हे ता? नइ बहन, गांव ला मत बोल, गांव ह ठीक रहिथे सबके, इंसान मन ह रहिथे गलत। कुछ भी होय नी तो ओखर नाम लेथे, अउ बताबे ओखर नाम ते हा। लेकिन शादी के बाद दूसर झन ला पसंद करना गलत बात है या सही बात, मोला समझा दो। गलत बात हरे भाई, पूरा गलत हे। चाहे लड़का होय चाहे लड़की होय, शादी के बाद दूसरा लड़का ला पसंद करथे, वो बात गलत हे। दीदी, रुद्रनाथ भैया अउ धीरज भैया अपन दिल के बात ला बतात हे वो, तें समझ जा। इस मन के बुराई करत हे ता। हव, हव, नीतू बहन, हव। नीतू, सब लड़की बने नी रहय। हाँ भाई, तो वही तो हमू बोलत हन धीरज भाई, ना सब लड़की सीधा रहय, ना सब लड़का सीधा रहय। मतलब, दोनों एक बराबर हे ना, सबके सब ना सीधा रहय, ना सबके सब गलत रहय। सही सही बोलिस राहुल भाई हा। रुद्रनाथ भाई, तोर गांव ला बिगा अउ तुंहर डहर कतका? मैं का जानंव भाई, मैं पूछे थोड़ी ना जाहूँ कि मैं देखे जाहूँ। मैं सीधा हूँ, लिख के ले ले। नीतू बहन, कतका सीधा हे, कतका सीधा हे, तेला जानत हन हमन वो। नहीं, नहीं दिखात हे, ती मोबाइल वो सब ला गिरा दिए। हाँ धीरज भाई, ठीक हे, तहीं बोलत हस ना, तेने सही हे। चल ठीक हे, चला बात खतम करा अउ बतावा काय काय साग खाए हस तेला। धीरज भैया, काय साग खाए हस आज? जितेंद्र, हेलो जितेंद्र भैया। खुशबू, खुशबू अजी, हाय दीदी, मैं खुशबू हूँ। अच्छा खुशबू, अउ बता, सब बढ़िया बढ़िया? हेलो वीरेंद्र भैया, भाई स्वागत हे लाइव मा। अउ बता भाई, सब बने बने? राहुल भाई, ज्यादा सीधा ठीक नहीं है, टेढ़ा भी होना जरूरी है। हाँ भाई, टेढ़ा रहिबे थोकन असन तोरो बाई तोला छोड़ के भाग जाही। मैं जात हूँ रेमटा। हाय दीदी, मैं खुशबू हूँ। हाँ खुशबू बहन, बताओ, सब बढ़िया बढ़िया? मोर बाई हर नई आहे। कहाँ गे हे त तोर बाई ह नई आहे अभी ले? मैं अनपढ़ लड़की लुहूँ। बने हे, बने हे, बने हे। हाँ दीदी, अउ कुछ काम नहीं है। मतलब धीरज भाई, हाँ, तरोई साग खाए हन। आज हमर घर म पितर आए रिहिसे। अच्छा, अच्छा नारायण भाई, अउ बतावा, सब बढ़िया बढ़िया? लाइव वीडियो लाइक कर लेबा। रुद्रनाथ, ते लइका हस निपोर? हाँ, रुद्रनाथ भाई लइका हे। एला शादी करे बर ज्यादा जरूरी हे भाई, ज्यादा जरूरी हे। चला, मैं लाइव बंद करत हूँ का भाई? काखर हो? अपन ला कर ना। मम्मी, मैं पढ़े ना, कैसे पढ़ाना? हाँ, चला पढ़ाऊँ। मम्मी, फिर वो दूध ठंडा हो जाए ना, तो मैं ला देंगी। क्या हुआ, कहाँ जा रहे हो? नहीं, कुछु नहीं होहे। मत कर लाइव बंद। अच्छा, तभे ले लड़का हस, 20 वर्ष के हस, अउ तोर दिमाग 10 वर्ष के लइका जैसे हे। अच्छा। दुर्ग में आना, डोंगरगढ़, सब अमलेश्वरी। अच्छा, हाँ धीरज भैया, अउ सब बढ़िया? हाँ साहू भैया, सब बढ़िया। बतावा, तुमन काय करत हा? खाना पीना हो गइस? अच्छा लगता है बात करत हन ता। डोंगरगढ़ दुर्ग दूर है, जाना जरूर। हाँ धीरज, चल ठीक है, बाय। राहुल नीतू कहत हे। हेलो काका, स्वागत है लाइव मा। अउ बता काका, सब बने बने? आ गए वो दादी। हाव काका, आ गए। सब बता गा, सब बने बने? नीतू जी, आप कहाँ से हो? बता नीतू, कहाँ से हच? हाँ दीदी, मैं 10 साल के लइका लगथों। मैं का जानव भाई। अउ कैसे आजकल वीडियो नहीं डालत हस का रुद्रनाथ भाई? आंगनबाड़ी दूर है, जाना जरूर है, सुना था, डोंगरगढ़ को नहीं सुना था, ऐसे बोल दे। मोर नीतू दीदी कहाँ हे, दिखत नहीं हे। अब वो नीतू काका बलावत हे वो, भिलाई से धीरज। आगिस काका, नहीं ते नीतू आगिस। नहीं कहत हों वो दीदी। अच्छा, तभे तोर वीडियो नहीं आथे भाई अभी। भिलाई म कहाँ? बता, भिलाई म कहाँ? मोर नीतू दीदी धोखा दिस मोला। ए ददा, काका रोवत वो, काबर धोखा दे हस वो? मैं जात रहे हों जीत भैया, तोला देख के रुक गेंव। अच्छा रुद्रनाथ, 2 साल पहली डाले हे। हाँ, तो जो मैं वीडियो देखे हूँ, वो 2 साल पहली के। नीतू गद्दार। हेलो रेवा साहू, स्वागत है लाइव मा। और बता, सब बढ़िया बढ़िया? कब धोखा दे हों जीत भैया? बता काका, काबर, कब धोखा दिसे? मोला धोखा दिसे नीतू दीदी हा। हाँ, वो काबर धोखा दे देस काका ला हो? मैं तो रोज जाना होथे भिलाई। आवाज कम करना। धोखा। ए दे काका ह रोवत हे बाबू। अउ डालहूँ वीडियो बना के। अच्छा भाई हो। चुप रे रेमटा के। गलती करे हों मेहा। बता राहुल भाई, हमन पागल हन का? पागल हा मतलब, लेकिन मैं कपड़ा सिलथों तो समय नहीं मिल वीडियो डाले के। अरे काम करहूँ राहुल भाई। नीतू जी भिलाई म कहाँ? बता नीतू बहन, भिलाई म कहाँ? जा निकल फिर तुरंत, कहत हे, देख तो नीतू। नींद लागत हे का वो दीदी? हव, नींद लागत हे। बस भिलाई से हूँ धीरज। ओह बस भिलाई से भाई, बस। त बस के नाम तो होही नहीं तो बहन, कौन सा बस हो? राहुल नीतू लड़ाई होवत है का वो? हाँ, नहीं होवत है लड़ाई। अब नी जाओ राहुल कहत हे। मेला देखे ला आना। कहाँ के मेला ए? टकला मुंडा चना के दाल। आगे बोल तो, आगे बोल, मैं भेज दूहूँ तोला। ए, टाइम आउट मत कर बे भाई। नीतू जी, आपका घर नी आहूँ। मोर भैया मन दिखत हे, फेर मोर भौजी मन नइ दिखत हे। अब वो भौजी मन ह काबर नइ दिखत हे, तेला हम नइ जानन। रुद्रनाथ भाई, हमन कभी लड़ाई नइ होन, पूछ ले राहुल ला। हाँ राहुल, तुमन लड़ाई नइ होवा कभू? आवाज कम करना। वैसे बात नहीं है धीरज, लेकिन भिलाई से हूँ। कैसे हस ओ रेखा? ओ रेखा दादी, मैं बने हूँ कका, एकदम मस्त हूँ, बने हूँ। अभी हो जहाँ नीतू तोर से लड़ाई, ज्यादा मत बोले कर, राहुल के दिमाग घूम जाथे कभी कभी। अच्छा, नशा में हे फेर राहुल भाई। अरे डीके भाई के अता पता चलिस कि नहीं, वो फुल नशा में हे, वो दारू भट्ठी में बैठे हे, ओकर हाथ भी कांपत हे। अरे पता लगावा ओखर। राहुल भाई, भौजी कहाँ हे? बता राहुल भाई कहाँ हे? कमेंट करा, कमेंट करा भाई, सबो कोई कमेंट करा। सुपरवाइजर ला दीदी कका बोलथे, सुपरवाइजर दीदी बोलत का बात हे, मोला समझा दे ओ दीदी। ओ ह मोला दादी बोलथे, दीदी नहीं बोलय, दादी बोलथे, मैं ओला कका कहिथंव। ओह कका ए मोर। नइ करो राहुल, ते मोर भाई हरस, दिमाग दुश्मन नहीं। ओहो, भौजी घर में होही, शाम को आही। लाइक they हाँ दादी, ऑटो में पहुँचत होही। अच्छा, हव कका, हव, हव। बता देबे, बता देबे त तोर का जाही नीतू जी। हाँ वो दादी, मैं तोर कका, तैं मोर दादी। हव कका, हव। रुद्रनाथ मत समझ, तेहा तोर दिमाग घूम जाही। ते दिमाग घूम जाही त कपड़ा आने सिला सिला तंतेल सिल देबे भाई। चलो बाय बाय। ए रुक मत जा रेमटा, नहीं तो नहीं बताहूँ त तोर का जाही धीरज। नीतू दीदी तोर से एक काम रिहिस। नीतू, ओकर बाद में बताहूँ कहत हे। बाय। हेलो, हेलो राम भैया, हेलो। जय श्री श्याम, मोर लाडो लाइक डन, मोर दुलारी दीदी। आ दादा रे, लाडो ले दुलारी हो गए हो। मोला लाडो नाम पसंद हे, मोला दुलारी नाम पसंद नहीं हे। दुलारी मत बोलबे, लाडो बस बोलबे। मैं बने हूँ भैया, मैं बने हूँ। अउ बता तैं ह बने हस, खाना पीना हो गिस? कदे कर हस धीरज बता। भाभी आप बिलासपुर म जी मैं रहिथों, मैं बिलासपुर म रहिथंव भाई, लेकिन बिलासपुर म कहाँ पास रहिथंव तेला मैं ह नहीं बता सकंव। Power house. दुलारी मन रेमटी होथे जी, दुलारी मत बोल हमर दादी ला। मोला लाडो बोले कर भैया, मोला दुलारी झन बोलबे। हाँ, मोर लाडो, हव मोर सिस्टर, हव मोर भैया। हेलो खुशबू बहन, कहाँ चल दे रहे? हेलो नारायण, सॉरी गा, तोर नाम ला मैं नायक पढ़त रहे हूँ। हेलो नारायण, स्वागत है लाइव मा। अच्छा, मैं भिलाई 3 में हूँ। हाँ, बताहूँ ना, बहुत जरूरी बात हरे दीदी। का बात है कका, जल्दी बता दे गा, महूँ सुन लूहूँ। अब बता कका, अभी कहाँ हस, खाना पीना होय हे के नहीं? अभी बता, वरना दिन भर टेंशन में रहूं जीत भैया। बता दे भैया, फिर टेंशन म रही गा। कका बता दे, मुंडा भांचा कहाँ हे, लाडो बुला ना। मत बुला भैया, ओला बुलाबे त जीव के जंजाल हे, मोबाइल ला बांधे लग गे। अउ घर म सब बढ़िया हे भैया? भिलाई में पेट्रोल पंप जर के पास। तोर फोटो सेंड कर, मैं काबर करहूँ दादा, का करबे खुशबू तैं हा? काबर निकालत हस बेटी, मत निकाल। ओकर मोबाइल के आवाज कम कर ना। एमा नहीं है वो। वो टीवी में देख, ऐसा नहीं छुए होई। टीवी देखते जा। बता यार जीत भैया, मोला टेंशन होत हे कसम से, कसम से, कसम से। देखहूँ, तैं वीडियो देख ना खुशबू। दीदी अब मोला विदा दे, मैं जा रते। नहीं, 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 रुक, मत जा, अभी मत जा। भिलाई के लड़का मन बहुत खराब होथे, माँ कसम। सही म नीतू? मोर पास दिमाग हे जीत भैया, नइ बताओ। हेलो खुशबू, हेलो। हाँ दीदी, पर मोर बहिनी हरस ले, तेखर नाम से मैं बतावत हव। बता भाई जल्दी। जीत भैया, मैं जानत हव, नइ बताव। बता कका, बता दे गा, बता दे, का बताहूँ के, बता दे। नहीं जाना तो का काम है ओमा तोर? कुछ नहीं, ओमा कॉपी नहीं। नहीं है, निकाल डारे हूँ। तो कती हो कॉपी का? कती है का? नहीं बताओ भिलाई, बस बताथों। ठीक करथस बहन भिलाई, बस बता मत बता, पूरा एड्रेस मत बताबे यूट्यूब में। हाँ बहनी, तभो ले मैं तोर भाई हरव, मोर फर्ज हे तोला बताए के। वो बता ना त भैया, बता ना कका, जल्दी बता दे तोर बहनी ला। Thank you जीत भैया। काय बताइस हे? दीदी जान गे, मैं मत जानव ना, ये महू ला जानना है, बतावा, महू ला जानना है गा, बतावा गा। हेलो राजू भैया, हेलो। तै चुप रही कहत हे, देखत हस मोला। हेलो राजू भैया, स्वागत है लाइव में। ओके दीदी। लाइव वीडियो लाइक करा भैया, कमेंट करा। सब बढ़िया नोनी? हाँ भैया, सब बढ़िया। बतावा तुमन सब बढ़िया? लाइव ला लाइक कर लेवा भाई और कमेंट करो। दिखा मोबाइल ला। का सब्जी खाए हस जीत भैया? ये मैं शक्कर डाल देता हूँ। बता भैया, काय सब्जी खाए हस? राम भैया, कहाँ चल देच? कैसे कमेंट नहीं करत हस? दादी तहूँ हाँ आड़ी हसो, समझ नहीं बात ला। मोर कुछ समझ में नहीं आथे, का बतात हस, का बोलना चाहत हस, तेला बता सीधाई से। वो डालना। निच्चट आड़ी हसो कहत मम्मी। डालना। अच्छा, मत बताबे कहिके कहत हस ओला। हो गे। मैं ह दाल रोटी सब्जी म आज करेला चना बने हे वो दीदी। दादा रे, करेला चना। हाँ लाडो, ए बार के नवरात्रि कहाँ कहाँ हे जाना जाबो बता। कहूँ नहीं जान भैया हमन ह। तैं हर तो सावन म घुमाए ले गे, जब नवरात्रि म लेगबे, है ना? वाह मोर फेवरेट करेला, छी करेला। यही बिलासपुर म घूमबो भाई। तुमन कहाँ जाहा बता राम भैया? अरे कम हो फिल्टर, कम हो, कम हो, कम हो, कम हो, कम हो, कम हो। दीदी, मोला अच्छा नइ लागय वो, कोनो बहिनी बेटी मन के साथ गलत होय तभे मोला डर लागथे, तब बहिनी मन ला बेटी सावधान करथों दीदी। अच्छा, हाँ, जान डरे हव तैं, हाँ, वो मत बताबे कहिके बोलत रहे तेला। सॉरी, माफ करबे, गलत मत समझबे। अब मोला बोलत हस कका के नीतू बहन ला? भुला देना लाडो, एक बार मोर भांचा ला प्लीज लाटू। ए प्रियांशु, प्रियांशु, ए प्रियांशु, आ तो बेटा थोकन। आ ना तो शक्कर दे, दूध में डाल के पीबे। आ ना रे। ए दे, अउ दे खा। आ ना रे। हेलो मामा कह दे। हेलो बोल। नहीं समझो। अच्छा ठगे जानथे संगवारी हो। काला भैया, राम भैया, काला बोल। अच्छा, प्रियांशु ला बुलाए हो, तेला कहत हस। हेलो शुभम भाई, स्वागत है लाइव। मामा डाल गए बेटा। मोला बहुत पसंद है करेला, मोला बिल्कुल पसंद नहीं है करेला। कहाँ से हो आप? शुभम, शुभम, मैं छत्तीसगढ़ से हूँ। अउ बता तैं कहाँ से हस? अच्छे हो जी? अच्छा जी, पाय लागू। अब शक्कर दे कहत हे। हाँ, दोनों कोई आइस एक साथ। बारिश हो रहा है क्या? नहीं जी, बारिश नहीं होत हे। अउ बतावा, आप मन कहाँ से हा? मोरो हरे बनी, अच्छा, फेवरेट हरे कहत हस कका। खावा भाई करेला का, महू खात रहेंव गा एक समय में, बिकट करेला सब्जी खात रहेंव, अच्छा लगत रहिस, लेकिन अब कैसे अच्छा नहीं लगे। मोला भी नीतू जी कहत हे। रे दे, धीरज भैया भी ला करेला पसंद है। आप क्या सब्जी खाए हो? मैं का सब्जी? मैं करील सब्जी खाई हूँ। अउ बतावा, आप मन का सब्जी खाए हा? मैं हफ्ता में दो दिन बनाथों। बने करथस बहिनी, तोला पसंद हे ते बनाथस, मोला तो बिल्कुल पसंद नहीं हे, मैं लेबेच नहीं करव। लेथव जी मैं हा, भले मोला पसंद नहीं हे, लेकिन ना मैं नहीं खाऊँ। जेन दिन करेला सब्जी बनथे ना, वो दिन मैं दीदी मन घर ले सब्जी ला के खा लेथव। आप क्या काम करते हैं? मैं कुछ काम नहीं करों, मैं घर में रहिथव, मैं हाउस वाइफ हूँ। भाभी कुछ भी बोले पड़े हे, का बोल दे भाई? एके भाई बता तैं ह काय करत हस? भैया बता का करत हस? जमाई साहब हर बढ़िया हे ना लाडो? हाँ भैया, वो ह बने हेवय। तैं ह ओखर जवाब मत दे बहिनी नीतू, प्लीज कहत हे। हाँ, मोला बट्टी अच्छा नहीं लागय वो बहिनी, ये दादा बरबट्टी अच्छा नहीं लागय। मैं टमाटर के चटनी, उतना टाइम तक से धीरज भैया से पूछत रहेंव, काय सब्जी खाए धीरज भैया, काय सब्जी ऐसा कहिके, त नइच बतावत रहिसे, अभी जाके बतात हे। खा डरे खाना, खाना खाहूँ कहत रहे उतना टाइम। अउ राम भैया, तैं काय साग खाए हस? मोला करिया बरबट्टी ठीक लागथे, सफेद पसंद नइ हे। अच्छा, मैं ह ओला ब्लॉक कर दे हंव, मैं ह ओखर मैसेज नइ देखंव। अच्छा। मोला तो चटपटा अच्छा लागथे। मित्रा भैया, हेमा बहन, नीरज आय, सब कैसे नहीं आहे? पता नहीं नीतू बहन, कैसे नहीं आहे, काबर नहीं आहे, तेला मैं नहीं जानव। एक लाइन बोलंव बहिनी, ध्यान से पढ़बे। बोल भैया बोल। ओके कहत हूँ। मोला भांटा से नफरत हे का थे दादा। अउ बता त धीरज भैया। गलती तेरी नहीं है, गलती तेरी नहीं कि तूने मुझे धोखा दिया, गलती तेरी नहीं कि तूने मुझे धोखा दिया, गलती मेरी है कि मैंने तुझे मौका दिया। वाह भाई वाह, वाह। शेरू नायक। हेलो हेलो, नाइस टमाटर चटनी। तो अपने से गलत नहीं करने का बहिनी। हमर तरफ ना पानी गिरने वाला हे। एक नंबर जीत भैया। हाँ, अच्छा लगिस ना जीत भैया लिखे रहिस त पढ़। Thank बड़े बहन। भैया का काम करथे? ओ ह इसने जाथे पूरी कबाड़ी मा। अरे नहीं ना रे, चिंता मत कर। जहाँ मोर गलती दिखे मोला। मम्मी बोल रहे हैं, दूध और शक्कर, दूध और शक्कर। सुपरवाइजर काका, तोर सोच कितना अच्छा है। काश ओइसने सब कोई के सोच रहतिस तो कहाँ के लड़ाई झगड़ा, वो कहाँ कुछ होतिस, सब कोई मस्त मिल बांट के अच्छे से रहतिस। मैं ना पानी गिरत हेवय, मतलब पानी गिरने वाला हेवय, कपड़ा मन ला ना मैं निकाल के आत हूँ ना, सुखात हे तेला, तो चला मैं लाइव बंद करहूँ जी, पानी गिरने वाला है। हेलो लोकेश भैया, स्वागत है लाइव में। कैसे लोकेश भैया, कहाँ चल दे रहे? हाय भाई, हाय भैया, हाय, हेलो। अब बता लोकेश भैया, सब बढ़िया बढ़िया? फुल पानी गिरत हमर कोती, हमर कोती पानी गिरने वाला हे भैया। मैं जात हँव कपड़ा निकालहूँ, मैं लाइव बंद करने वाला रहेंव, काबर के बारिश होने वाला हे अउ कपड़ा सुखात हे बहुत सारा। हाँ भाभी, अच्छा। बारिश होने वाला हे। जा भाभी, हाँ, आ गेंव भाई, बाय कहत हे। नहीं, बंद नहीं करँव, थोड़ा से रुकहूँ, तब तक तहूँ रुक लोकेश भैया। रुक ना लोकेश भाई, हाँ लोकेश भैया, रुक तहूँ थोड़ा से, मत जा अभी। लोकेश भैया, अभी रुक, मत जाबे तैं, हाँ। राधे राधे लोकेश भाई कहत हे। रुक मैं एक और आईडी से आके लाइक करत हँव। हाव लोकेश भैया, हाव। अच्छा मैं नइ हँव बहिनी, मोर दाई ददा के संस्कार ह मोला अच्छा बना देथे। हाँ भैया, ये तो नहीं भैया, दाई ददा के भी संस्कार अच्छा रहिथे, तभो कई लइका मन ह ना बिगड़ जाथे। तहूँ अच्छा हस भैया, अउ वो दाई ददा मन भी अच्छा हे, तेखर ले सब अच्छा हे। का खात हस रे लड्डू? जीत भैया रुक ना, बात कर मोर से कहत हे। हाँ करत हँव बात बहिनी। हाँ भैया, सब लइका के सोच अइसे ही रहना चाहिए, लेकिन नइ रहय बहन, सब लइका के सोच अइसने रहतिस त कल अमित ह अइसनहा नइ बोलतिस। अरे तोर मोबाइल के आवाज ला कम कर कुछ, मैं तो पानी लेके आहूँ। लाइव वीडियो लाइक करा भाई अउ कमेंट करा सबो कोई। ओहो, बड़ा पूरी। कैसे डिलीट होवत हे भाई? हाइड होवत हे, हाइड। लोकेश भैया, कैसे कमेंट नहीं करत हस, कहाँ चल देस? नीतू बहिनी, मोर माता पिता ह नाही, माता समान हरे, इही नजर लेके जी, नहीं तोर जिंदगी गटर के सूरा जैसे हे, बोलत हे। अच्छा जीत भैया, एक बात पूछों का भैया? ए काका, बता गा। काखर मैसेज डिलीट होवत हे भाई? लोकेश भैया, तोरे मैसेज हे का? बढ़िया हे सुपरवाइजर कका तैं हा। रुक ना भाभी, तोरे मैसेज डिलीट होत रहिसे का? बहुत अच्छा बात से पता चलत हे कि ते कइसे हस तेहा। ओमा तोर आईडी नहीं आवत हे। अच्छा भैया, जा ना त किचन में स्लैब ऊपर। बता ना जीत भैया, एक बात पूछूं? बता काका, पूछे के नहीं? रुक, मैं देत हूँ। ये में नहीं है बेटा, वो में दे, वो गैस तीर हे, जा। दीदी, ला तो ये वो वाला लड्डू ला। हाँ। गुड बॉय। हेलो, जय श्री राम, जय श्री राम। राम राम जी, अउ बतावा, सब बढ़िया? आई हरे का? अच्छा, मैं नहीं हूँ बहिनी, मोर दाई ददा के संस्कार अच्छा हे बहन। ये मेरा दूसरा मोबाइल का आईडी है भाभी। अच्छा जी, स्वागत है तो भाई लाइव में। और बता, सब बढ़िया? खाना वाना हो गए लोकेश भैया? बोल ना। अब जाथों मैं अजीत भैया, ते मोर बात नई सुनस। काका, वो दे गा नीतू जात हे, काबर के तैं ह कुछ पूछना चाहत हे, तेला नई, हाव करके नई बोलत हस, तेखर ले। नहीं भाभी, मैं तो अभी से करत हूँ। अच्छा, अच्छा लोकेश भाई। आगे भाभी। हाँ भाई, हाँ। लोकेश साहू हूँ। हाँ, हाँ भैया, हाँ, अभीचे बताए हस ना लोकेश साहू हरंव कहिके, तो जानती है। अउ बता। लाइव ला लाइक कर लेवा भाई, अउ कमेंट करा सब्बो कोई। लोकेश साहू कमाहू ता खाहू कहत हे भाई। बता नीतू बहन, का बात हे तेला? हाँ भाभी, होगे। अच्छा, काय सब्जी खाए हा? तैं खा डारे खाना? हाँ, मैं खाना खा ली हूँ। और का सब्जी खाए हूँ? करेल सब्जी। जीत भैया तो वही तो सब ला लेके गए हे का? लेके गए हैं। नीतू जी का बोले? हाँ नीतू, कमाथन तभे तो खाथन। हाँ लोकेश भाई, एकदम सही बात। हेलो पूजा, स्वागत है लाइव में। अउ बता पूजा, सब बढ़िया? बढ़िया नहीं होय वो, नहीं होय ये बहनी। का सब्जी खाए लोकेश भाई? कब से महू पूछत हँव, बता चल, अब नीतू बहन पूछत हे। कैसे पूजा, फोन लगाए तो व्यस्त बताइस हे, दोबारा तक फोन नहीं लगाए हस अउ। मसूर आलू, वाह, मस्त सब्जी हरे लोकेश भाई। पानी गिरने वाला रहिस हे, लेकिन बंद हो गिस। बहुत किस्मत वाली रही भैया तोर घर के भाभी हा। हाँ, ये बात तो सही बोलत हस नीतू बहन। भाभी इंस्टाग्राम नहीं चलाथन भैया, लोकेश भैया चलाथन। चलाथन इंस्टाग्राम। आपके मायके कौन गांव हरे? मोर मायके हरे, कहाँ हरे? कोटा, कोटा। पूजा दीदी राधे राधे बोलत हे। पूजा, पूजा कौन हरे? पूजा हा, पूजा भी ब्लॉग वीडियो बनाथे, लाइव चलाथे पूजा, है ना पूजा? हेलो पूजा जी कहत हे। किस्मत वाला वो नहीं, मैं होहूँ ओखर पति बन के सौभाग्य मिलही। पूजा, फोन लगाबे तो तैं मोला। जीत भैया, ये साल के शादी हमन आबो नाचे बर। हे दादा, नीतू तहीं जाबे बहिनी। लोकेश भैया, तैं इंस्टाग्राम चलाथस? मैं कलाकार हूँ। अच्छा, तैं कलाकार हस एके भाई, बने हे। जीत भैया, कौन से कास्ट के हरस? अब बता लोकेश भैया। भाभी तैं मोर एक झन दीदी टाइप से दिखथस, सेम सेम शकल हे दोनों कोई के। सही में लोकेश भाई, कौन से कोटा? करगी रोड कोटा। लोकेश भाई, करगी रोड कोटा। भाभी कौन से कोटा? करगी रोड कोटा बोल दे। करगी रोड कोटा ल तो सबे जानत हो भाई, स्टेशन के नाम हे करगी रोड कोटा, है ना? करगी रोड। हाँ जीत भैया कथे। पूजा बहन, हेलो लोकेश भाई बोलत हे। पूजा कहाँ से हो? बता पूजा कहाँ से हस बहन, लोकेश भैया ला बता दे। जय श्री राम, हर हर महादेव, हर हर महादेव मुकेश भैया। हाँ भाभी, आईडी बताना। मोर आईडी हेवय सीजी रेखा साहू। इंस्टाग्राम आईडी हे सीजी रेखा साहू। का साग खाए हस? मैं मुकेश भैया, मैं खाए हूँ करील साग खाए हूँ। अउ बता तैं का साग खाए हस मुकेश भैया? सीवी रमन यूनिवर्सिटी कितना दूर है आपके गांव से? हमर गांव ह लगे हे भाई वहां से। मोर एक अउ भैया आगे। हव मुकेश भैया आगे। राधे राधे मुकेश भैया। मैं हा जात ला नइ मानव वो बहिनी, पर तैं पूछ दे हस त बता देथव, सतनामी हरव बहन। हमन ला भी कोई वो नहीं है भैया। हेलो जीतू भाई, हेलो, स्वागत है लाइव मा। राधे राधे नीतू बहन बोलत हे। तैं कॉल करे उतना टाइम बात करत रहिस घर के मन, दीदी अउ मोर मोबाइल में पैसा नइ हे वो। अच्छा ले ठीक हे, मैं लगाहूँ, ठीक। बोलो सत्यनारायण भगवान की जय, जय जय जय। दो ठिन तो कोटा हे, तो मैं हूँ करगी रोड कोटा। वो जो सीवी रमन के नाम सुने हस लोकेश भैया, वही वाला कोटा हरे। जीत यादव, हाय जीत भाई, जीतू, सॉरी जी, सॉरी जीतू भाई। Hello hello hello. आपके पति का क्या नाम है? ओला तो मैं नहीं बताऊँ भैया, वही ह खुद बताही। पूजा भौजी सीताराम कहत हे। हाँ जान डारे हूँ भाभी। अच्छा जान लिए, वही वाला करगी हे। अउ झन मन गनियारी कोटा के नाम से जानथे, हमन करगी रोड कोटा बोलथन। और अरे वहाँ के रेलवे स्टेशन में तो करगी रोड कोटा लिखाथे, करगी रोड। और सीवी रमन के नाम से जाने जाथे बहुत झन मन ह। सॉरी जीत भैया, मैं मया के कारण पूछे हों कि मैं अपन पसंद से भाई कहूँ कर। मैं कोरबा से हरव लोकेश भाई। हव बहिनी कहत हे भैया। कोई बात नहीं बहन, नीतू बहन, कोई बात नहीं। सीताराम मुकेश भैया कहत हे। 11:30 हो गए। कल ज्योति दीदी के लाइव चैनल में 11:30 हो गया बात करते करते। अच्छा, मैं कल नहीं गे पा रहे हूँ मुकेश भैया, मैं काबर कि मोर घर ना मेहमान आए रहिस हवय, तो मैं वही में व्यस्त रहे हूँ। तो मोला तो खाना खात ले खुद 11 बज गे रहिसे, बर्तन वर्तन मांजत ले 11:30 हो गे रहिसे। मैं आऊँगा आपके घर। ओके भाई, सॉरी जीत भैया, नाराज मत होबे प्लीज। हाँ भैया, जात पात ला नइ मानव मैं। हाँ, हमू नइ मानन गा। नहीं, सॉरी मत बोल बहनी, कहाथे। बहुत ही ज्यादा अच्छा सोच हे भैया। मैं इंसान हूँ। का सब्जी बनाए रहे वो? पूजा बहन, मैं हर बनाए रहे हवं करील सब्जी। अउ बताते का सब्जी बनाए रहे? जीजा जी, हेलो जीजा भैया, स्वागत है लाइव मा। हाय हेलो। अउ बता भैया, सब बढ़िया बढ़िया? तोर नाम ला भूल गे मैं गा, याद आवत है लेकिन थोड़ा थोड़ा भूल गे, बता तो। मुकेश भैया, भाभी का सब्जी बनाए रिहिस, बता मुकेश भैया। का करत हस जी? मैं हा कुछु नहीं करत हव, बस बैठे हव, बात करत हव आप मन से। अउ बतावा, आप मन काय करत हव? सब बढ़िया बढ़िया? याद करना त जी, याद आवत हे, अच्छे से याद नहीं आत हे मोला। शायद अजय नाम हे, का नाम हे? आप माँ बाप के सम्मान करथो बहिनी, ओखर इज्जत कभी डूबे नहीं दव। अच्छा, बढ़िया सोच भैया। मैं मुनगा भाजी बनाए हस, अउ दाल बनाए रहे वो। अच्छा, अच्छा, जीजा जी के अजय नाम हे, है ना? याद आ गिस, देख, मैं नहीं भुलाए हूँ। ते कतका दिन बाद लाइव में आए हस ना, तभो मैं नहीं भुलाए हूँ गा तोला। अउ तैं उसलापुर के अस, है ना? रमकेलिया साग बनाए है, अच्छा। याद हवस गा, मैं नहीं भुलाए हूँ तोला। भाभी, एक बार अउ बोल, छत्तीसगढ़। छत्तीसगढ़ महतारी की जय, छत्तीसगढ़ महतारी की जय। आप भी अच्छा हो बहनी नीतू। हेलो प्रियांशु, स्वागत है लाइव में। जय श्री राम आप सभी यूट्यूब फैमिली को। जय श्री राम, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। भारी तोरो याददाश्त रहथे नोनी। एक्के पइत आएस ना मोर लाइव में जीजा तैं ह गा। टीवी ह चलत रथे का वो? टीवी नहीं चलत वो, मोबाइल देखत हे। अपत लइका मन ह नहीं मानत हे भाई। नीतू तोर शादी हो गे हे का? नीतू बहन चल बता बहनी, मैं नहीं बताऊँ, वो बता दे, तोर से पूछत हे। और बताओ क्या कर रहे हो? अच्छा, हमन कुछु नहीं करत हन, तय बता काय करत हस अजय भैया? तिही बस बोलथस अच्छा हस करके, अउ कोनो नइ बोले भैया। वाह जी वाह, सुपरवाइजर कका, महान बन गेस गा तैं हा तो। नीतू बहन जय श्री राम कहथे प्रियांशु हा। छत्तीसगढ़ महतारी की जय, छत्तीसगढ़ महतारी की जय। हाँ, एक बार बहुत टाइम से लाइव रहेंव त आए रहेंव। हाँ, एक्के बार बस आए हच, एक्के दिन बस आए हवच। त बताए कि मोर आईडी हा, मतलब, एह मोर नाम नो है और कोन अइसनहा लिखे तेला मैं नइ जानव, वइसे कहा जाऊ। सही, 5 साल होगे मुनगा भाजी खाए। हाँ, हमर घर आबे वो तोला अत्ती कन मुनगा खवाहूँ अउ मुनगा भाजी खवाहूँ, ठीक है? नीतू जी, आपके बिहाव होगे का? बताना दादा रे। हेलो सनी भाई, स्वागत है भाई लाइव में। अउ बता सनी भाई, सब बढ़िया बढ़िया? हाय दीदी बोलत हे, हाय हेलो, राधे राधे बहन बोलत हे, राधे राधे। मानना पड़ेगा भाई, काय लगा? मोला लागथे नीतू बहन के दिलीप सर से शादी हो गे हे। ए सुपरवाइजर काका, ओकर सही म शादी हो गे हे भाई। हव, दिलीप से शादी होए हे। हव, हव। अरे मुकेश ला नई खाए हे ओ, 5 साल हो गे। अच्छा, मुकेश भैया नई खाए हे, मैं तोला कहत हूँ। बहुत अच्छा लगता है मुनगा भाजी। हमर घर आहा गा, कतका मुनगा भाजी खाहा, मैं खवाहा। हमर ए गली में पूरा मुनगे मुनगा हेवय, वीडियो में देखे होहा। अच्छा सनी भाई, पानी गिरत हे, पढ़ाई में भी बहुत जोरदार रहे होबे। ए, पढ़ाई म निच्चट गदही हँव भैया, मैं हा खुद देख सकत हा कैसे कमेंट ला पढ़त हँव। नहीं आए गा, मैं नहीं पढ़े लिखे हूँ ज्यादा। हाँ जीत भैया, दिलीप मोर। मजाक नहीं करत हूँ गा मैं, हाँ, मैं सही में नहीं जाना, मैं नहीं पढ़े लिखे हूँ ज्यादा। एक बाबू एक गुड़िया। प्रियांशु। हव नीतू बहन, नाम के बाद दिलीप सर के नाम लिखाए हे जी सेन। नीतू बहन, 5 साल हो गया, मैं खुद नहीं खाया हूँ मुनगा, मनगा नहीं भैया, मुनगा भाजी। साल में एक बार जरूर खाना चाहिए, दवाई का काम करता है। अउ पता है मुकेश भैया, हमन वो साल में एक बार कब खाथन मुनगा भाजी ला बताओ? कमरछठ के दिन, कमरछठ पूजा करथन तेन दिन। दीदी हर 12वीं पास होही, बतात नहीं हे। नहीं हो भाई, मैं हा ला बहुत दिन से खोजते रहे। अच्छा, तोर आईडी ला बहुत दिन से, तैं हा वो दिन आए रहेस ना, तो चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हस, तेखर ले तोला खोजे ल पड़िस हे। ते चैनल ला सब्सक्राइब कर ले भैया, तहाँ खुद तोला आईडी हा, वीडियो, हर एक वीडियो हा जाही तोर म, तोला खोजेच ला नहीं पड़ही। तो अजय भैया, ते हा चैनल ला सब्सक्राइब कर ले। ला मुकेश भैया, मैं खुद कहीं से कर दिए रहे जी। अच्छा, अभी मुंगेली आए हव। अच्छा, का चीज बर मुंगेली गे हस? उसलापुर म रहिथस ना ते हा? मैं मोबाइल ला चार्ज करहूँ वो दीदी। हाँ भाई, हाँ। मैं हा तो बिलासपुर म रहिथव भैया, अजय भैया, मैं बिलासपुर म रहिथव। मैं हा ओती मुंगेली तरफ के गांव म नइ रहव। ओती के गांव म अचानक कभू-कभू जाथन हमन हा। 55 किलोमीटर कहत हे कौशिक भैया। हेलो कौशिक भैया, स्वागत हे भैया लाइव म। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? लोकेश भैया कहाँ चल दे हस? हाँ, कहत हे, आजा। हाँ। वो दे दो, मेरा भी हो। राधे राधे कौशिक भैया कहत हे। अब बता कौशिक भैया, काय करत हस? दुकान म हस कि घर म हस? थोड़ी देर बाद आ रहा हूँ। अच्छा मुकेश भाई, हव। तू मेरी जान है, तू मेरी धड़कन, तू है मेरी जिंदगी, मिलके लिखूंगा साथ में तेरे इस जीवन की कहानी। जुदाई जुदाई ओ कभी आए ना जुदाई, जुदाई जुदाई ओ रब्बा आए ना जुदाई। वाह भैया, भारी गाना लिखत गा। हेलो पुरुषोत्तम भैया, स्वागत है लाइव मा। हेलो दीदी, हेलो भैया, हेलो, राधे राधे भैया, राधे राधे बहन, राधे राधे कौशिक भैया। रुक ना मुकेश भैया कहत हे। दुकान, अच्छा दुकान में आज कॉल करबे दीदी शाम के, मैं जात हूँ, बाय बाय। का करत हस ओ, काबर जात हस अतका जल्दी? पूजा बता तैं पहली लाइव आए हस के नहीं तेला। चल कोन दी। और लाइव में आहूँ, ठीक हे। मैं तो रोज लाइव आथंव भैया, तेहा जेन जब मन पड़े तब आए कर लाइव में, रोज आए कर लाइव में। सुपरवाइजर बहुत सुंदर गाना लिखिस हव। पूजा, का करत हस तेहा अभी? बाबू खान। ओ दे हे भैया का, ओ दे हे बस। अब बता पुरुषोत्तम भैया, सब बढ़िया बढ़िया? कौशिक भैया इतना जल्दी बाय। चला ठीक है, मैं भी लाइव बंद करत हंव, तो ठीक है, बाय बाय। शाम को हो सके तो लाइव चालू करूँ। कौशिक भैया आथे अउ जाथे, एक कन की टाइम नइ निकाल बहिनी मन बर। अउ दुकान में हे बहिनी, ओकर ग्राहक व्राहक आ गिस होही ता। हाँ, सब बढ़िया। अच्छा, का साग खाए पुरुषोत्तम भैया? नहीं बहन कहा थे। चलो मैं लाइव बंद, ऐसा बात नहीं नीतू। दुकान म हन दीदी। अच्छा, का करत हस पूजा बहन? पूछत हंव त नइ बतात हस। हेलो सूरज भाई, हेलो। बता सूरज भाई, सब बढ़िया बढ़िया? ले दीदी जा। हाव नीतू बहन। हेलो सूरज भाई, लाइव वीडियो लाइक कर ले सूरज। अब मैं लाइव बंद करत हंव सूरज, अभी शाम को आबे लाइव में, ठीक है? हाँ, राधे राधे। आधा घंटा अउ बात करे रहतेन, लेकिन टाइम तो बहुत हो जाही, नहीं तो 4 बज जाही। गेमिंग स्टार आगे। हेलो गेमिंग, हेलो। ले जा। हाँ, शाम को लाइव चालू करहूँ ना बहन। रात में मोबाइल, अच्छा, रात में मिलबो। हव, कुछ घटिया लोगों के नाम से। अब वो घटिया कमीना किरहा मन नइ आए भैया, अब तैं आ सकत हस, अब नइ आए वो हा, ब्लॉक हो गए वो कमीना इंसान हा। हव। कौशिक भैया, ओ हा ब्लॉक हो गए हे, अब वो नइ आ सकय। चल ना दीपांशी, निकाले लग ना। ये का पानी, ये धूप करे हे, वो पानी गिरत हे। ए, वो हमन नो है, वो अंदर के निकालेंगे ना फिर। ए, चिप लगे रहथे, देख ना, जल्दी जल्दी निकालत नहीं बने। जल्दी, जल्दी, जल्दी। ये दे, आओ जी। ये घुसना रे। ए, आदि, तू कपड़ा मन ला निकाला रे, पानी गिरत हे। ए गा, ए बाबू, कति हस गा? मोबाइल में पानी भर गइस। मम्मी, अउ एमा कलर नहीं हटना, तेना ले देना नीचे। हाँ, कतेक ला काय करते तहाँ। ए दे रेमटा, काबर मोला रेखा फेंका कहत हे? पानी गिरत हे, पता है उतना टाइम ना कितना एकदम बदली करे रहिस त पानी नहीं गिरिस हे। अभी धूप करे हे, देखा ना, धूप दिखत हे ना, इतना धूप करे हे, पानी गिरत हे कितना। अब मैं नहीं जाँव फीजे बर। ये का रस्सी बांधे हे कुर्सी में, वो बने करे हे। आपको हिचकी कब आया था? मोला हिचकी कल आ रहिस हे, कल आ रहिस हे भाई, कल। लाइव वीडियो लाइक करा सबो कोई। ए दे रेमटा करिस होही टाइम आउट बिचारी ला, ए दे। का साग खाए हस? नीतू ला काबर टाइम आउट करे हस? दादा, मैं नहीं करे हूँ। कल कब मैं करे हूँ? पता नहीं भाई, पता नहीं, मैं करे हूँ तभो नहीं जानों मैं। हाँ, मोरे से हो हे। मैं ना पानी गिरत देख बने, हाँ, देख डारे, पानी गिरत रहिस ना, त ऐसे मोबाइल ला पकड़े रहे हाँ, अउ पानी गिरत रहिस ना, कपड़ा निकाले चल दे रहे हाँ भाई, त हो गिस होही। अब कैसे होइस हे मैं नहीं जानों। काबर के पूरा बहुत सारा कपड़ा धोवा रहिस ना, पूरा हाथ में भर गे रहिस हे। हाँ, त नाचा मैं टीवी चालू हो गे ता। हाव खरा था। का दादी तहूँ हा नीतू बहिनी ला टाइम आउट कर देस? नहीं काका, मैं ना, नहीं, मैं जानबूझ के नहीं करे हूँ। देख, बहुत सारा कपड़ा रहिस हे और वही हाथ में मोबाइल रख रहे हैं, वही हाथ में कपड़ा रखा, तो कैसे होइस हे मैं का जानों, मोला खुदेच पता नहीं है। काकर काकर मैसेज डिलीट होए हे, मैं खुद नहीं जानों, का का आ गे रहिस हे बहुत सारा। नहीं पता, तुही मन कहिथा के मोबाइल ला छोड़ देथे, अपन काम करथे, ऐसे कहिके कहत रहे, त मैं मोबाइल ला धरे धरे गे हूँ, त लेवा, अब टाइम आउट हो गिस, कोन कोन डिलीट हो गिस, त मैं का करम अब? जावन हमन नीतू बहन, नीतू नोनी लाला, वो आ जाही भैया, थोकुन बाद में आ जाही, वो अपने से आ जाही। तोर वीडियो मोर वीडियो गंदा हावे। ले जा, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मोर वीडियो गंदा हे ना, ते मोर वीडियो दोबारा देखबे भी मत। चल जा, निकल ले पतली गली से। बाय बाय, शुभ रात्रि। आयुषी के शकल गंदा का मैं ब्लॉक कर दे मोला। अब आही मोला तोर वीडियो, दिन अउ बोलत रहिस हे तोर वीडियो गंदा हे, ओतना टाइम का बोलिस हे, कैसे तैं मोला ब्लॉक नहीं करे हस, कहत रहिस हे, ले अब ब्लॉक कर देवा। दे ना, ओतना टाइम आ रहिस त कहत रहिस हे, कैसे तैं मोला ब्लॉक नहीं करे हस, कहत रहिस हे, ले अब कर दे। हाँ साहू भैया, हमन सब बढ़िया हन, तैं बता। अउ कल कब आया था, बताओ ना मोला। कल कतका टाइम रात कन आ रहिस मोला हिचकी, अब कतका टाइम आ रहिस हे, अब कोई भी वीडियो काबर नहीं बनाए हस, त मैं नहीं बनाए हूँ। काय बनाए हस ओ दादी खाना? मैं हा बनाए हूँ करील, करील साग खाए हूँ, करील साग रांधे हूँ अउ भात रांधे हूँ। बिचारी नीतू, मैं जानबूझ के नहीं करे हूँ ना भाई, मैं तो ए हाथ में पकड़े रहे हूँ, ए हाथ में कपड़ा निकालत हूँ, निकाल निकाल कई मैं इसे रखत रहे हूँ। ए आवाज ला कम करा। त हो गिस त मैं का करंव, मैं जानबूझ के नहीं करे हूँ। सॉरी नीतू, मैं नहीं जानंव बहिनी कैसे हो गिस हो, कैसन खाथस ओ दा। हाँ, मोला करील अच्छा लगथे, तेखर ले मैं खाथंव। कहाँ अब फिर कहाँ मिली, गाँव से लाए रहिस हे ना, मंगाए रहे हंव तो मिले रहिस हे। अब यहाँ बेचाथे तेन ह एकदम कैसे सड़े सड़े कस रहिथे, तो महकत रहिथे। अभी मैं नहीं बताऊँ, रात में मोर नाम आतिस। अच्छा, अभी त नहीं बताते त रात के हा तोरेच नाम आतिस। हव, बने करे भाई, बता देस तेन। अब पता नहीं कैसे होइस हे, मैं नहीं जानंव। मैं ना एक हाथ में मोबाइल पकड़े रहे हंव, एक हाथ में कपड़ा निकालत रहे हंव, अउ पानी ह एकदम चालू हो गे रहिस, त फिजत फिजत निकालत रहे हंव, देखे हंव त वो कति कति चल दे रहिस हे, ऑप्शन आने आने आ गे रहिस। नीतू के फेर याद दिला डारे। चला ना, मैं लाइव बंद करत हंव भाई। अभी अब कपड़ा निकाले हन, तेला सुखोबो अब। दादी तोर घर ला दिखा। ए दाई, हमर नान चुटुक घर ते अतके बड़े ले भाई, मैं नहीं दिखावंव, आन दिन दिखाहूँ। आन दिन दिखाहूँ कका, आन दिन, आज नहीं दिखावंव मैं हा। पानी गिरत क्या, गिरता क्या? हाँ जी, पानी गिरत हेवय। चंद्रकांत भाई, अउ बता, सब बढ़िया? बढ़िया, तुम्हर तरफ पानी गिरत हे? जा फेर ठीक हे दादी, फेर मिलहूँ। हव, तो नइ करे हस भैया करे हे। ते नइ करे हस भैया करे हे। नइ, वो नइ करे होही कहूँ। मैं नइ जानव। वो काबर करही टाइम आउट, वो कोई ला टाइम आउट करे नहीं ता। अउ ना मैं हाथ में धरे रहे हूँ भाई, ये हाथ में मोबाइल रखे रहे हूँ, हाथ में कपड़ा निकालत रहे हूँ। बस्तर में बहुत पानी गिर रहा है। अच्छा, बिलासपुर में थोड़ा सा गिरिस हे भाई, वो गिर के बंद हो गए। मैं नहीं करंव दीदी, दादी। काय नहीं करस भैया? जीत भाई वही करे हे, रुक ना पूछहूँ, वही ह करे हे कि कोन करिस के मैं मोर तीर वही चला, रुक ना पूछहूँ भाई। चलो ठीक है, बाय बाय। रात को लाइव चालू करहूँ तेन म आहा भाई सब कोई। अभी जात हूँ मैं, हाँ। काबर बंद नहीं करहूँ, हाँ ना, तैं इसने बैठे बैठे गोठियाबे। हेलो आयुष, हेलो हेलो। जांजगीर में भी बहुत पानी गिर रहा है। अच्छा, जांजगीर भी में पानी गिरत हे। लाइव ला लाइक कर ले आयुष भाई। सब झन ला बाय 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 बाय, दोनों हाथ से बाय बाय। बाय आयुष भाई, बाय राहुल भाई, बाय कका, बाय।